लाइव कमता प्रसाद जी की कथा। तैयारी करे लगे ओतकी जुवार सब देवता मन अपन अपन वाहन में बराती जाए बर उमन पहुंच गे, है नी? बोल दुर्गा मैया की जय। देवता मन आके देखिन त शिव जी के रूप ला देख के ओमन ला बड़ा विचित्र लागत हे रे, हमन अतका सुंदर संभर के आहन बरात जाबो कहिके, दूल्हा ल देखथन त जकहा भूता सही, राख ला चुपरे हे, है नी, भभूति रमे हे, गला म सांप, दूध के चंदन, त्रिपुंड चंदन, जटा मुकुट, अहि मौर सवारा, अउ मुड़ी माला पहिरे हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विकराल स्वरूप ला देख के सब देवता मन मुड़ी ल धर के बइठ गे। अब बरात जाए बर आथन यार, दूल्हा ल देखबे जकहा सही दिखथे। ओतकी जुवार विष्णु जी आगे, का होगे? अउ देख न महाराज, जेकर बरात जाबो कथन ते वह जकहा भूता सही। विष्णु जी कथे, तुमन बने पहिरे हो ना? हाँ, अलग रहा तुमन। वो छोड़ो, जकहा भूता हे ते किहिस गा। एला सुन डारिस शंकर जी, हव भइया, हमन जकहा भूता हन, तुही मन भेरी भेरी ब्यूटीफुल दिखत हव। हमन लाइक ला हम बलाबो की। तो भृंगी रहा तेल टेरे लग गे दगा। अजी भृंगी, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। टेरे लग गे भृंगी, अतका बड़ तुतरू असन रथे ओकर, है नी? हाँ, उही ला, अइसने, अइसने बजइस नी, जतका भूत परेत रहा, ते मन ला नेवता मिल गे। भूत परेत मन कर, चलो रे, शंकर जी का आज्ञा हे दादा, बरात जाना हे ओकर। हाँ। दुर्गा मैया की जय। भूत परेत मन ला नेवता मिल गे। काकरो मुंह हे ते काकरो मुंहच नइ हे, काकरो हाथ हे ते काकरो हाथेच हाथ, काकरो गोड़ हे ते काकरो गोड़ेच नइ हे, कोनो रेगरू टेटकू ते कोनो मोट डांट, काकरो मुंह आगू डहर ते काकरो मुंह पाछू डहर। वो एक्सीडेंट में मुरकेटारिस होही। कई पर के भूत परेत, अरे चलो रे, शंकर जी के बरात जाना। मइनसे मुड़ी के तबला काठा बनाए हवन, मइनसे हाड़ा के बाजा, मइनसे मुड़ी के तबला काठा, टड़नांग टिड़िनी, अलग अलग स्वर। माड़ी कटोरी के मंजीरा, ठर्रस ठर्र ठेस। अउ हाथ के हाड़ा, अउ माड़ी के हाड़ा के चिकारा, हथौरी, अउ कोहनी जात ले लंबा हाड़ा, माड़ी, अउ घुटवा के जात ले लंबा हाड़ा, एकर चिकारा बनाए। चेंको रेंको, कई कोला रहता था। तागा। बोल की जय। जतका भूत परेत मन आइन हे, ओला देखिन तब तो देवता मन कथे, यहू मन बरात जाही जी। अरे उहां बरात जाबो त बेइज्जती होही भइया, मन ला लेगबो ते। तब नारद ल कहे लगे, "ए नारद," कथे, "काय महाराज?" "जा शिव जी ल कबे भले मन ला नेवता रहे, लेकिन एमन ला बरात नी लेगन कहाथे कबे जा।" तब तो नारद चले लगे शंकर जी करा। हरि बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर, जइसे बराती पहुंचे लगे, हाँ, नारद जी, हाँ, जा कहे लगे भोलेनाथ ल कथे, "भोलेनाथ, आव, आव नारद, आव। का बात हे? तन संदेश भेजे विष्णु जी।" कइसे? "भले मन ला नेवता रहे महाराज भूत परेत ला, लेकिन एमन ला बरात नी लेगना हे कहा।" तब तो देवता मन के बात ल सुन के भूत परेत मन क्रोध हो गे, "अरे, हमन ला नी लेगे बरात में, काबर नेवते हे यार? अपन मसान गड्ढा में सुते रहतेन," कहा। शिव जी कथे, "मैं थोरे बोलत हों रे, चुप रहो तुमन।" "का बात हे नारद?" "एमन ला बरात नी लेगन कहाथे महाराज।" "काबर?" "उहां बरात जाही, बड़े घर के बेटी हे, उहां बेइज्जती हो जाही कहाथे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त एमन बरात जाही त उहां बेइज्जती हो जाही। अब नी लेगबो त इंकर बेइज्जती हो जाही। तेकर ले एक काम करो, दोनों की इज्जत बांच जाए, ये बिहाव कैंसिल कराओ की। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बिहाव कैंसिल कर दो। एमन बरात जाही त वो लड़की वाली घर के इज्जत जाही, बेइज्जती हो जाही। अब एमन ला मैं नेवता रहे हों, तुमन मया के हो त इसने यहू मया के। अब एमन ला नी लेगबो त इंकर बेइज्जती होही। तेकर ले सबो की इज्जत बांच जाए दादा, ये बिहाव कैंसिल कराओ। देवता मन मुड़ी धर के बइठ गे, "हे भगवान, ये शादी नी होही त माईलोगन नी आय, माईलोगन नी आय त लइका नी आय, अउ लइका नी आय त मरे नी, अउ नी मरही त हमन ला दुचरही। तेकर ले लेगबो कहा यार की।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? "ले महाराज, लेगे बर लेगबो, लेकिन हमन अघवा के जाबो की।" त शंकर जी कथे, "त खड़ते तो हो, एके संग बरात जाबो कहि कहात हो। ले अच्छा हे, तुमन अघवा के जाव, उहां बालूसाय खात रहू। अउ ते हा, मैं एकरे मन सनहूं।" त दूल्हा जेकर सनही तेला त बराती कबे का? हाँ, गोठियाव झन न भइया, ए। गोठियाना हे, बाहर जाव, मत हल्ला मत करो ना। आघू में बइठे हो, गोठियाहू त कइसे बनही? कोई चर्चा होही त बाद में कर लूहू, हे नी? आघू में बइठे ते मन बने बइठे कर। हाँ, वो सट ले आथे, आघू बिगड़ गे तो पाछू का ठिकाना, हे नी? त पाछू के ध्यान लगा के सुनथे, आघू के मन हमन तीर में हन के को मन गड़बड़ कर देथे। हाँ, गड़बड़ मत करो, शांति बना के बइठो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। तागा, ताली बजाहू का वो? कई झन तो ध्यान मग्न हे। कइसे? है नहीं? ध्यान मग्न मत रहा भाई। एक जगह उसने कथा में गे रहन गा, अउ कथा में गे रहन ता 3 दिन कथा होइस त तीनों दिन डोकरी रोए। आघू में बइठे रहय रोए। मैं तीसरा दिन बोलेंव, दाई, ते बड़ा भक्तिन आ, 2 दिन ले कथा चलिस तेमे रोए, आजो रो दे। हाँ, ते कथा में एकदम भीन गे हा। अच्छा भक्तिन आ ते, केहेंव त डोकरी का कथे, महाराज, कइसे? मैं तोर कथा वथा सुन के नी रोवत हों। त कइसे? हमर घर एक ठन बोकरा रिहिस। अब ते अइसे अइसे करथस ते हमर बोकरा के दाढ़ी के सुरता आथे कि हाथ तोर दुखही केहेंव। कई प्रकार के श्रोता हे, है नी? अउ वो मोर दाढ़ी तेला देखे ला रिहिस ओ दुखही, है नी? हाँ, तोर जनम अकारथ जाय, भगवान के कथा ल सुनते त दाढ़ी देख के रोबे, है नी? ये बात हे ददा, त आय हो ना त मन ला दूसरा डहर मत भटकारो भाई, ये मन ह बड़ा विचित्र हे। त ए भगवान की जय, ये सब बात हे सुंदर। बराती तैयारी करे लगे, भूत परेत मन ला कथे, अब मैं इंकरे मन सन आहूं ददा। तब बरतिया उही चलत कबे का, जे दूल्हा रही तेला, ते अघवा के बराती कतको चल दे, कुकुर नी पूछे। हाँ, बराती जाही नी, तब चलो रे, नाश्ता ते बोल के। अउ जा रे, के जानो जी, तुंहर बरतिया ल गनो। वाह, अभी दूल्हा गाड़ी नी आय, हाँ, लेगो रे, नाश्ता ला, डबल मांगथे कहे। वो मुर्रा ल तक नी दे ददा तोला, दूल्हा ही तभे मिलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवता मन, हमन अघवा के जाबो किहिन त खड़ते तो हो, अब बाजा तैयारी करे लग गे गा, बरात जाय बर। तब भूत परेत मन घलो घुसिया गे रे, अच्छा बजाव रे, इंकर बाजा दब जाय गा। अब देवता मन मृदंग बाजा वाला हे, संगीत शास्त्र, धिती ना ना, धिती ना कहा। अब भूत मन डटिन ददा, इंकर तो हाड़ा बाजा हे। तब ये मन अलग बजाथे देवता मन, धिती ना ना, धिती ना, इंकर हा भोला के बराती हो, टड़ंग टिड़निंग, ठर्रस ठर्रस, चेंगो रेंगो, कहिके रेत रेत का, कहाँ के इंकर बाजा चलथे? धिती ना ना, धित नी चलने वाला हे। वो तो उठे से तीन चार घांव। भोला के बराती हो, टड़ंग टिड़निंग, ठर्रस ठर्रस, चेंगो रेंगो। कहिके पेली, कहाँ कुमार देवता मन के बाजा, देवता मन मुड़ी ल धर के बइठ गे। हमन नी सकन ददा तुंहर सन। हाँ, अभी कइसे? हमन ला बरात नी लेगन कहाथे, उहाँ जाके बाजा मारथे। हमर बाजा बाजही, शंकर जी के बराती। कथे, ले रे भइया, तुही मन बजहू। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बराती निकले लग गे, सब देवता मन अपन अपन वाहन में जात हे। इंद्र देवता एरावत हाथी में बइठ के बरात जाय बर। चंद्रदेव हिरन ऊपर, कइसे? अग्निदेव, वरुण देव, पवन देव, सब बइठे हे ददा, अपन अपन वाहन में बराती चले लग गे ददा। चल तो भोलेनाथ भगवान की जय। जइसे बराती पहुंचिस, गांव के मन स्वागत करे लग गे, वो तो दूल्हा ल देखे नी रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती शंकर जी ल नी देखे हे, न शंकर जी हा पार्वती ल नी देखे। जेकर संग धरा दे पहिली सियान मन, ओकरे संग जीवन बिताय। हाँ, वो दुल्ही नी देखे रहा दूल्हा ला। ये मेछर्रा हे धुन बड़वा हे ते। चार प्रकार के मेछा होथे, एक ठन अइसे झिपारी छाप अइसे। पहिली डोकरा मन राखे उसने मेछा, ओरमे वाला, अउ थलकुलिया में चाहा पिए गा, त पहिली भोग ला मेछा लगाय, अउ ओरमे हे त नी बूढ़ी जी चाहा में, अउ आधा बांच जाय तेला घर वाली ल दे, ए दो, पी कथे टार, तोला लरबटाय ल पीबो, तमाशा करत हस। एक ठन कोकलेन मेछा ऊपर डहर चघथे, एक ठन टाइगर मेछा अइसे, हाँ, वो घड़ी कांटा सही, 10:30 हो गे, कइसे करबे कही। वो टाइम बताथे वो। एक ठन नागपुर से कानपुर तक जुड़े रथे पूरा। यहाँ तिहा ले वहाँ कान तक जही कनपट। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त शिव जी पार्वती नी देखे हे, न पार्वती शिव जी नी देखे। देखव, हे नी? पहिली दुल्ही दूल्हा देखी, देखा नी हो रहा। हाँ, अब तो बड़ विचित्र हे। जा रे, वहाँ गोदना में छोकरी देख के आए, तेरे पसंद से हो जाएंगे, हम लोग जाएंगे। अउ टूरा टूरा जाथे, अउ टूरा टूरा जाबे, तोरे लाइक पहिर के निकलही छोकरी, कोट, जींस वींस सब लीजिए चाय कथे, जोरदार है, मरबे अजरहा, वो काम बुता ल नी सके हो। कइसे? हमन किसान आदमी हन, अउ धान अउ पदौरी नी चिन्ही, का मतलब गा ओला बहू बनाए से? हे नी, हर चीज ला परखथे सियान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता पार्वती दूल्हा ला देखे नी रहा कोई, पहुंचिन जइसे इंद्र देवता पहिली आइस गा, अउ इंद्र आइस पहिली नी, तब इंद्र ला देखिन कथे, बस इच होही बहिनी दूल्हा, जाके पाँव परे लगे, प्रणाम महाराज, कथे खुशी रह, तिही दूल्हा बाबा, नी हों दाई त कोन, मैं दूल्हा के नौकर हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एमन मार खात हे, अउ मार खात तेकर सेती शंकर जी के बिहाव करत हे का? तारकासुर ला मारही कहिके। हाँ, तब इंद्र देवता का कर, ओ दारी राजा नहीं रहिस वो, वो तो तारकासुर गद्दी में बइठे, कहाँ के राजा? ये तो हे नहीं, निष्कासित हो गे हे गद्दी ले। त का कहाथे, बरतिया मन पूछिन, तिही दूल्हा बाबा? कथे, नी हों दाई, त कोन आ? मैं दूल्हा के नौकर आंव। हाँ, अई दूल्हा के नौकर अतक सुंदर दाई, त दूल्हा कतक सुंदर। बीच में विष्णु जी रहा, ओला पाँव परिस, प्रणाम प्रभु, खुशी रहा। हाँ, तिही दूल्हा अस गा? कथे, नी हों दाई, अई आघू में ते दूल्हा के नौकर हों किहिस दाई, अउ ते कोन आ? मैं दूल्हा के दोस्त हों किहिस। गांव के मन कथे, हे भगवान, दूल्हा के नौकर अतक सुंदर, दूल्हा के दोस्त अतक सुंदर, त दूल्हा कतक सुंदर। सब ले पाछू ब्रह्मा रहा, चार ठन मुड़ी। अब वेद पुराण धरे हे, त गा, वेद पुराण धरे, ओला पाँव परिस, प्रणाम बाबा, कथे खुशी रहा। आघू में हे ते दूल्हा के नौकर हों किहिस, बीच में हे ते दूल्हा के दोस्त हों किहिस, अउ ते कोन आ? ब्रह्मा फंस गे, अउ दोस्त हों कहूँ दाढ़ी पाक गे। कइसे दोस्त हों कहाँ? त काय अस बाबा बता, आघू के काय किहिस? आघू के दूल्हा के नौकर हों किहिस, बीच के हा दूल्हा के दोस्त हों किहिस, अउ ते कोन अस बाबा? कथे मैं दूल्हा के ददा हों कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया जय। जगत पिता हे ना, पितामह पावर हे। जगत पिता, पितामह कथन ते उही ला कथन, अउ दूसरा देवता ल नी कहन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे भगवान, दूल्हा के नौकर अतक सुंदर, दूल्हा के दोस्त अतक सुंदर, दूल्हा के ओकर ददा अतक सुंदर, त दूल्हा कतक सुंदर। हाँ, आवत हे तोर बड़े बाबा, देखबे कइसे हे। ओ भूत परेत मन सनात हे ददा, त गा। थर्रस, थर्रस, चेको, मेको, चलत हे। अब बाजा बजात बजात आइन, गाँव के मन जइसे स्वागत करबो कहत रहे, कहाँ करथे ददा? जे देखे ते भागे, कपाट में भड़ंग ले दे, दिन मान कपाट देबे कथे, जे मरत रही ते बराती पर घई ददा। लइका मन तो वहाँ गोड़ा तरी खुसरे रहे। अरे आ ना रे, कथे नी निकलन वो, हमर गाँव के मन नी बाँचन तइसे लाग। वो तो बराती बरोबर नहीं, काल बरोबर दिखत ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घरों घर कपाट लग गे, कोनो दरी जेठइया मिलिस, न कोनो सरबत पियइया। देवता मन कथे, एकरे सेती हमन ला नी लानन केहेन जी। ओतका जुवार ले सब पाँव परत रहिन हे, अब ये मन आइन के हमन ला कुकुर नी पूछत हे कि। कइसे? ये बात ला नारद सुन डारिस। नारद जाके हिमांचल ला कथे, हिमांचल, देवों के देव महादेव दूल्हा बन के आय, सब देवता अतिथि आय, स्वागत तो करो। हिमांचल कथे, अइसने बराती लानही महाराज, कोनो झझक के मर जाय के लइक। अरे कोनो लाने वो अतिथि, स्वागत करो, चलो। का करे? डरे बले सरबत पियइया अउ दरी जेठइया मन गिन, दरी जेठइन तेमे देवता मन बइठ गे। अब भूत परेत से का मतलब दरी से? एक झन तो ओइसम झूलत रहा। आ ना कथे नहीं बने दंदियात ही का। बरसात के महीना, त गा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सरबत धर के आइस गा, त देवता मन ला बने देखे देखे ल भात। देवता मन सुंदर रथे नहीं जी, अउ देवता मन ला देखे देखे ल भाय। सब देवता मन ला सरबत पियइन, उहाँ ले भूत मन डहर गिन, त जेकर मुंह नहीं हे ते आघू में बइठे। मुंहच नहीं ओकर। लीजिए सरबत कथे, वो मुंह नहीं हे ते कथे, एला दे, मोर से नहीं जमे किहिस। अब मुंहच नहीं हे, काला पीही बिचारा। त ओकर सजरा जल मुंह जेकर नहीं ते करा। वो दू गिलास ल धरिस गा। वो सरबत वाला कथे, ते कइसे दू गिलास धरत हस? त एला नहीं देखत हस, एकर मुंह नहीं हे ते नहीं देखत। कइसे? अरे, टमाटर कोन पी? हम पीबोन जी की। अउ दू गिलास पी दिस गा। फेर आगे बढ़िस ते एक झन रहा ठुठुआ। हाथे नहीं कामे धरे। त वो पार गिस त वो सजरा जल, हाँ, वो दू गिलास धरिस। तुमन कइसे दू दी गे? त तोर आँखी फूट गे, ठुठुआ नहीं देखत हस। अब एकर, एला कोन पियही? एक गिलास एला पियहूँ, अब एक गिलास मैं पीहूँ। अइसे किहिस गा। फेर आगे बढ़िस, त एक झन के मुंह पाछू डहर रहा, हाथ आगू डहर। अइसे लीजिए सरबत कथे त मुंह ये डहर, ओती गिस, लीजिए कथे वो पार जाना, त मुंह त एती, हाथ त ओती दो कहा किहिस। त कइसे पीबे? अइसे धरेंगे, धर ले जाएंगे। एक हंसी एक मरा। उहाँ ले जेवनासा म बइठार दिन, देवता मन बने भोजन पाइन ददा। अब भूत मन, जे मुंह नहीं ते आगू में बइठे, त पानी नहीं पीते, भात खाही वो। अब पतरी वाला ही पतरी धर के, हे नहीं? अब देत रहा, त मुंहच नहीं। अब मुंह नहीं काला खाही कहि, पतरीच नहीं दिस ओला गा। आगे बढ़िस त सजरा जल मुंह, ओला एक ठन पतरी दिस, वो मुंह वाला कथे, "ए, सब्बो पतरी ल दे।" सब्बो ला? कथे, "हव।" अब एला इहाँ बाँचही त लेग दे किहिस। अउ जठाइस ददा पतरी, 7 हाथ लंबा, 7 हाथ चौड़ा। कते उसने पतरी जठाथे, 7 हाथ लंबा, 7 हाथ चौड़ा। कइसे? हाँ, बरतिया मन ला देख के, वो पतरी जठाई ल देख के पोरसना वाला मन कहा, "ए भात खाही धुन सुतही दई।" 7 हाथ लंबा चौड़ा कते पतरी जठाथे। कइसे? अब भात वाला इसका मजाक में जठा दे होही। बरतिया मन के भाव तो, कइसे? अब उलदिस भात ला, अउ भात ला उलदत जानते मुंह कर दे। एक टप भात ला उलद डारिस त बस कथे, नइ छे त काला दिही बिचारा। मुंह ल दार वाला आइस, अउ दार ला दिस, साग के नानत ले दार सन रफा दफा। साग के नानत ले दार सन रफा दफा, साग वाला आइस ते कथे, भात नान कहात। भात नानिस, एक सरिया लिस, दूसरिया लिस, तीसरइया लिस, कइसे? हाँ, वो जतका मांदी भात लिस, तेला एके झन धड़क दिस। कइसे? एके झन धड़क दे हे, ए पार पतरी रेंगे। हाँ, वो रंधइया मन कथे, मैं केहेंव वो पोरसना, हे नी, एक कनी टार के रांध, टार के रांध कहिके बहिनी, वो तो एके झन खा दिस, अब इस जम्मो बरतिया बांचे, अब कइसे करबो? त अउ रहय ते माता मन कथे, हम का जानन दाई, अइसने पेट रोगहा बरतिया होही कहिके। वो तो एके झन धड़क दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ अंधरा चढ़ा हे तबे मन खाइन, शंकर जी बर जेवनासा लेगे, हे नी? ढेड़हिन सुवासिन मन कथे, का साग रांधे हस ओ? ढेड़हिन सुवासिन मन कहाथे, रखिया बरी मुनगा तो हे। शिव जी कथे, मैं बरी वरी नइ खांव। त गा, तो बोल दुर्गा मैया की जय। त दुल्ही दूल्हा रथे तेकर बर रखिया बरी मुनगा रांधथे। हमन एक जगह, एक घांव कथा म गेन गा भिलाई में। हाँ, अब भिलाई में गेन त जिकर घर रुके रहेन ना, त बहू वहां नैनीताल ले आय, नैनीताल। अभी हमन रुकेन तिंचोल बंगाल के मन आय। लइका मन ह, हाँ, उही मन गोठियाथे, हाँ, छत्तीसगढ़ी ल बहुत कम समझथे बिचारा मन। तइसने हमन गे रहन ना, तिहां ले बहू आ रहे ते कहाँ के, वहाँ नैनीताल के, त ओती गोठ अलग हे। कहाँ ले आय बहू भइया? अइसे कथे, वहाँ नैनीताल ले आय महाराज। अरे ओतका दूर, उधर नौकरी में गे हे, उधर सेटिंग होगे, शादी होगे, अउ का हे? अब बहू आगे, बहू चे भाई, इहाँ फंक्शन करे हे ना अलग से, अउ कोर्ट मैरिज हो कहाँ हे महाराज? अरे ठीक हे, त ओकर गोठ बात ला समझ जाथो, अइसे केहेंव गा? काला समझबो महाराज, नी समझन, हे नी? कहीं बर घुसियाथन त हमन मनमारी गारी देथन नी, त वो हाँसथे कइसे? वो समझेच नहीं तब का, हे नी? अब वो कहीं बर घुसियाथे, हमन ला गारी देथे त हमन हाँसथन। मैं बने बने बहू पाय हा, समझ जतिस नी तोर भादो उजार कर देतिस के। वो नी समझत हे ती बने। कइसे? त अब रहे रहन ऊंचे, त बिहनिया भोजन बनाइस गा। अब बिहनिया भोजन बनाइस त गोला वाला चल दिस दे। गोला वाला कथे, का साग रांधहू दई अभी? अइसे किहिस गा। अउ का साग रांधहू किहिस तहान बहू कहे लगे, अभी हम लुबिया बनाएंगे महाराज किहिस गा। अउ लुबिया ये मोर करा गे। काला लुबिया कथे गा? कथे, अब खाबो त जानबो ददा। कइसे? अब दिस भोजन बिहनिया। हाँ, त ये कहाथे, कथे, अरे लुबिया, अरे यही तो है, अइसे किहिस। अब देखेन त काय जानथस, झुरगा बीजा। बोदी बीजा, उला लुबिया कथे। उहाँ ल सांझ के फेर भोजन बनाइस, त फेर पूछत हे, अउ ओतका जुवार के लुबिया बनाय रहे, अभी का बनाहूँ? अइसे किहिस त अभी हम सजना बनाएंगे महाराज किहिस गा। अउ सजना किहिस तहान ए आगे, काला सजना कथे गा? अब खाबो त जानबो ददा। त ओ का रांधिस, रखिया बरी मुनगा। हे नी? अउ रखिया बरी मुनगा नानिस त एला दिस, त एला संशय नी होगे गा, दू ठन हे त। त ए कहाथे ओला, कथे, अरे सजना, ये लंबा वाला, गोल वाला है, अइसे किहिस गा। अरे यही तो है। त मुनगा ल सजना कथे नैनीताल दा। हाँ, अउ झुरगा बीजा लुबिया कथे। हे नी? दू चार दिन रहतेन ते अउ सीख जाय रहतेन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तइसने रखिया बरी मुनगा शिव जी ल खवात हे, जइसे जेवनासन ला उठिन हे, त माता मैना स्वागत करे बर वो चले आय लगे गा। सास सखी एती, सास सखी एती, अउ थारी, हाँ, पूजा पाठ के सामान धर के शिव जी पूजा करे बर, स्वागत करे बर पहुंचे लगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे बराती आत रहय, ये स्वागत करे बर जात हे, ततकी जुवार अंधियार होगे। शिव जी कथे सांप मन ल, रे, मनी लुगलो। खड़े होगे, जइसे मनी लुगलिन हे, वो देखिस ते मुड़ी के माला, गला म सांप, दूध के चंदा, त्रिपुंड चंदन, जटा मुकुट, अहि मौर संवारा, सांपे सांप के मौर, भूत परेत मन ल देखिस कहाँ रथे, थारी ल पटक के भाग गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। थारी ल पटक के भाग गे, लोटा के पानी फेंका हे, थारी दिया फेंका गे, गुलाल चंदन फेंका गे, सब भाग गे। हाँ, देवता मन कथे, बस अब बिहाव नी होय भइया, वो तो दूल्हा के बेइज्जती होगे यार, कहाथे। वो दूल्हा के बेइज्जती होगे, ले दे के ल मना रहे हन शादी बर बिहाव कराय बर, वो तो दूल्हा के आरती थारी ल पटक के भाग गे। तब विष्णु जी कथे, देखव, शंकर जी अइसे देवता हे, अमंगल मंगल बना देथे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी का अपमान नहीं होय, वो प्रसन्न हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद जाके कहे लग गे, महाराज, ओहो, बड़ा गलती होगे महाराज, थारी ल पटक के चल दिस, आपके अपमान होगे। शिव जी कथे, मैं अपमान के का बात? वो तो सम्मान करे, माता जी हे मोर। अइसे कहिस त, काला सम्मान करे महाराज, लोटा के पानी फेंका गे, हाथ तोर चरण ला धोतिस तब सम्मान होतिस, वो तो फेंका गे। नारद ला कथे, ते समझत नहीं हस, कइसे? मैं तो गंगाधर हूँ, जटा में कतको गंगा भरे, अब एक लोटा पानी में काला धोहूँ कहिके लोटा के पानी फेंक दिस कि मोर नामे गंगाधर हे। कइसे? अउ जगह के पानी ला तो, दुनिया के पानी ला तो रोके हे दादा। अब एक लोटा पानी में काला एला झलकहूँ कहिके लोटा के पानी फेंक दिस। हाँ, त चंदन ला लगा देतिस महाराज, अइसे कहिस त नहीं देखत हस, रटपटहा लगे हे तेला। वो अतकी बड़ टिकली असन लगा का करहूँ कहिके चंदन ला फेंक दिस। अरे त आरती ला कर देतिस, त अतकी बड़ दिया ल काला आरती करही। नहीं देखत हस मोर माथा में दूध के चंदा हे ते, एमे तेल लागे, बाती लागे, दुनिया ल अंजोर करत। अउ अतकी बड़ में काला जलाहूँ कहिके, वो दिया ल फेंक दिस किहिस नी, सब देवता हाथ जोड़ लिन, वाह प्रभु, ते अमंगल मंगल बनइया। सागर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर। मैना माता जाके पार्वती ल पोटार के रोए लगे, बेटी, तोर भाग में का लिखा हे बेटी? वो तो दूल्हा जका बुता सैन दिखत हे बेटी, मैं का करों नोनी रे? आहा, कहिथे। माता मन गा गा के रोथे, बिसरे दुख ला जोड़ जोड़। कइसे? अउ टिपेच में रथे आंसू। ई ही ही कहिथे पला ले बांधा फूट जाय। हमर मन के सोखर्रा पर गे दादा। आ हाँ कही तभो नहीं निकले आंसू। ते तान के एक गेड़ा दे दे ना छोकरा ला, वो आंसूच नहीं हे, काला रोही। अउ माता मन ला साल भर में तीजा जाही तिहां रो देथे। अई कब आय नोनी कथे, परन दिन आ हों दीदी, बने बने रथस काला, बने बने भका भक मारथे ते, ऊंचे मारथे। कइसे? वो टिपेच में रथे आंसू, त आंखी ले आंसू बहथे, कहां जाथे वो? या, एको झन नहीं रो आज, आंखी ले आंसू बहथे ते हाथ, अउ कट्टा तरिया में जाथे का? मुंह माथे ना, अब मुंह माथे कोन कोन चीखे, भगवान कसम ईमानदारी बताना हे। स्वाद में कइसे हे कथों? दू किसम के आंसू, एक ठन सुख के आंसू, अउ एक ठन दुख के आंसू। त स्वाद में कइसे हे, हमन ला बतात हंव। सुख के आंसू सिट्ठा, दुख के आंसू नुनछुर। हमर ह भाई, अउ दूसरे के आंसू थोरे चांटबे वो। हमन ला चांटे हे ना, ठंडा अउ गरम तक होथे। सुख के आंसू शीतल अउ दुख के आंसू गरम। काबर? करेजा म आगी बरथे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं नारद के का बिगाड़े हंव, ते अइसने दूल्हा भेजे हे। तब तो नारद कहे लगे, मैना, जेला जका भूता कहाथस, दूध अजर अमर पति हे, तोर बेटी के मांग के सेंदूर नइ मेटाय। तग, अउ जेला जगदम्बा कहाथस, बेटी कहाथस ना, वो तो आदिशक्ति माता हे। तग, दुर्गा मैया की जय। सुंदर, आदिशक्ति माता हे, अउ जेला जका भूता कहाथस, त अजर अमर पति, तोर बेटी के मांग के सेंदूर नइ मेटाय, हंसी खुशी कन्यादान कर। तब तो हिमांचल अउ मैना दोनों चले लगे कहां? पार्वती मैया कन्यादान करे बर। शिव जी अउ पार्वती के दाम्पत्य सूत्र जुड़ गे, बइठार दिन, पूजा करे लगे कोन? हाँ, नारद जी महाराज पूजा करत। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगल बुधस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति करा भवन्तु। 101 रुपया नवग्रह देवता में समर्पयामि। स्थान देवता तोरण मातृका, अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। कई झन बाम्हन देवता बर घुसिया जाथे, एला मत बलाहू या, अब्बड़ चढ़वाथे। तोर ददा के लागत हे भगवान फोकट हे। कइसे? भगवान में समर्पण करबे त लक्ष्मी प्रसन्न होथे बेटा। भगवान के चरण कमल में अर्पण करे रे, जा तोर घर में मोर हमेशा निवास रहे। ये दान के महत्व हे, तब आदमी दान करत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्यादान महादान। सुंदर दाम्पत्य सूत्र जुड़ गे, धर्म टीका होय लग गे। हिमांचल अउ मैना टीका अर्पण करत हे। टीकावन में सुंदर द्रव्य दान अर्पण करे हे। हाँ, बरती के दादी की ओर से 51 रुपया टीकावन में द्रव्य दान। सौरभ साहू नवागढ़ से 50 रुपया। शिव जी अउ पार्वती टीकावन में जनसेवक सरपंच सरस्वती मनोज कश्यप, हाँ, कुरियारी से 100 रुपया टीकावन में द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। अचास देवाकर, हाँ, चोरभट्टी से 50 रुपए द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। आनंद प्रकाश धीवर, शिवानी धीवर, शक्ति नगर कोरबा से 100 रुपए द्रव्य दान अर्पण। हाँ, देव ऋषि पटेल, ग्राम कामता से द्रव्य दान अर्पण। बिसाहू साहू गणेश, हाँ, मोहल्ला गोदना से 20 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। हेलो, हेलो। इंडियन कलेक्शन कपड़ा दुकान, हेलो। जितेंद्र कुमार के ओर से 151 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। हाँ, फिरंतीन बाई साहू, हाँ, कुशल साहू, गोपाल साहू के ओर से 200 रुपये द्रव्य दान अर्पण। स्वर्गीय जगत, हाँ, राम साहू जी और पुत्र खेमलाल साहू, प्रेमलाल साहू, राजकुमार साहू 200 रुपये द्रव्य दान अर्पण करे भगवान के चरण कमल में। भगवान मनोकामना पूर्ण करे। सत्य और शिव साहू 50 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। रवि कश्यप के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। रवि उर्मिला, सीमा सूर्यकांत, प्रेम प्रज्ञा, भुवनेश्वरी कश्यप परिवार के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। रामगोपाल कश्यप सुपुत्र लक्ष्मीकांत कश्यप शांति मोहल्ला गोदना से 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। गुड़िया के ओर से 20 रुपये द्रव्य दान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। टिकान होइस ओकर बाद भांवर, ओकर बाद बिदा करे लगे, बेटी जा, आज ले पहुना होगे। कर बोल दुर्गा मैया की जय। बिदा करे लगे, पार्वती मैया बिदा होथे, कोनो लुगरा, कोनो ब्लाउज, कोनो साबुन, एको झन मन मंजन डब्बा धरा देथे। नशा पानी भेंट मत के करव, अइसे वो जीवन बसाय जात के नशा ल धराबे गा। आजकल उसने हे सब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर बिदा होय लगे, जम्मो बराती वापस आथे, शिव जी अउ पार्वती नादिया बइला म बइठ के चले लगे बराती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। हाँ, द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। स्वर्गीय महेश 51 रुपया, रमेश 20 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे और एक साड़ी अर्पण, हाँ, गौरी माता के नाम से विदाई में साड़ी अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। संतोष धीवर 100 रुपया, बिसाहू राम साहू, हाँ, 100 रुपया, सलखन से राम भरोस, हाँ, कश्यप 50 रुपया, छोटेलाल, हाँ, सरपंच कामता से 100 रुपया द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। श्याम साहू उगदा से 100 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। माता जी मन श्रृंगार के सामान अर्पण करत हे। हाँ, सुंदर पार्वती मैया ल बड़ी, हाँ, बद्री प्रसाद साहू, हाँ, गोधना से 100 रुपया टिकावन के लिए माता जी ल अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। हाँ, दाई मन सब वस्त्रदान सामान और माता जी बर सुंदर, हाँ, मुंदरी अर्पण करे हे माता जी ला। हाँ, राधे श्याम साहू, हाँ, मरकड़ा वाले के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। समेलाल, हाँ, के सारा जगन्नाथ साहू के ओर से 100 रुपये द्रव्य दान भगवान के चरण कमल में। त्रिलोकी वर्मा सिलदहा से सरपंच 100 रुपया, हाँ, मुंगेली जिला, भगवान के चरण कमल में अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीखराम साहू टेंट वाला पूरा परिवार के ओर से 51 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। दाई मन हा सुंदर विदाई के रूप में माता जी ला अर्पण करत हे, द्रव्य अर्पण, वस्त्र दान अर्पण। भगवान सबला कृपा बना के रखे, अन्न धन लक्ष्मी भरपूर भंडार हो, यही भगवान से कामना। जा जा कर विदा होय लगे। शिव जी नादिया बइला म पार्वती ल बइठारे हे, जम्मो बराती वापस होत हे। नादिया बइला म बइठ के शिव जी अउ पार्वती कैलाश पर्वत चले आय लगे। भोलेनाथ भगवान की जय। सुंदर नादिया बइला म बइठार के नानी से कन्हो जगह उतारिस नहीं, न पार्वती सन लहुट के गोठियाइस नहीं गा। पार्वती कथे, "आई, ये कइसे हुंके न भूंके दई?" अउ उहां गांव भर के रहिन, घरतिया बरतिया भले नी गोठियाय, अभी दूई दू हन त नी गोठियातिस कहा। शिव जी नी गोठियाइस, न कन्हो जगह उतारिस नी। अउ आजकल कोनो मोटरसाइकिल में माता मन बइठ गे नी, त ओकर एक्सीलेटर के ठिकाना नी रहे। अउ बढ़ा का कथे, "हा तोरे अजरहा, कहीं ठेंसा जबे।" हाँ, परिवार बइठारे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी डायरेक्ट कैलाश पर्वत लेगिस। कैलाश पर्वत में गिस अउ भजन कीर्तन में बइठ गे गा शंकर जी महाराज। अइसने माला धरे पार्वती, एती देखही ते भतका, एती देखही ते चटर्रा। अही, इहां घर न कुरिया कहींच नइ हे दई। अही नी, अउ हम बड़े घर के बेटी, राजघराना, आंखी ल मूंद के बइठ गे दादा। अभी आंखी मूंदे हे, संझा उघारही कहात हो, नी उघारे। एको कनी भजना नंदिनी होय हो। बइठ गे, बइठ गे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुर्गा मैया की जय। ये बात हे सुंदर। 10 बरस बीत गे त देवता मन मुड़ी ल धर के बइठ गे, हे भगवान, हमन दार चाउर करके बर बिहाव करेन ददा, अब इहाँ लइका के पता न कहीं के पता। त चलो, शंकर जी ल कबो। कथे, नी जा, एक झन ल भेजे रहेन तेन लेसे हे वो। हमन ल भुर्री बार दिही, तब कइसे? ब्रह्म ऋषि मन ल भेजिस, सनक सनकादि सतनंदन सनत कुमार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 10 साल हो गे, लोग लइका नी आय। अउ 10 साल बाद शिव जी जागे हे ना, तब पार्वती हा चरण सेवा करत रहय, पति अउ पत्नी कक्ष हे। ब्रह्म ऋषि मन पहुंचिन, करोड़ों वर्ष हो गे, तब ले 55 साल लइका के बरोबर खड़ा खड़ा पहुंचिन गा। शिव जी जेकर समाधि में बइठे तेकर नी रहा। शिव जी अउ पार्वती दाम्पत्य सूत्र में जुड़े हे, पति अउ पत्नी कक्ष में आराम करत हे। त बहू बेटी कक्ष में बिना पूछे चल देबे? अरे खांसबे खखारबे, आवाज लगाबे तब जाबे। अरे साधु मन ला का हे दादा, खड़ा खड़ा पहुंच गे, पार्वती शरमा गे, साधु मन देखिन तहू मन शरमा के निकल गे। पार्वती शंकर जी बर घुसिया गे, दुनिया ल बड़े तिही देवता बने हस, जे पाथे ते तोरेच करा आथे, हम शरम के मारे मरत हन, तोर का जे। अइसे किहिस तब महात्मा, अरे मन महात्मा हे वो, इसने साधुता मांगी धरा। काकरो घर आथे त खांस खखार के नी आतिन, बेरा कुबेरा आथे, हम शरम के मारे मरत हन, तोर का जे। अइसने किहिस, शिव जी कथे, कोन रे मोला गारी खवाथे? दिगंबर, बागंबर घलोक नइ हे, खर्री ददा ओकर अंग में, हे नी? डमरू त्रिशूल धर के निकल गे, आँखी ललिया हे भोलेनाथ। तब डमरू जी के आँखी ललिया हे ददा। देवता मन कथे, बस, ये भुर्री बारही तइसे लागत हे। ब्रह्म ऋषि मन ला आगू म राख दिन, हर हर महादेव कथे, आव, आव, संत मन। देवता मन ला कहे लगे, कइसे? किस ले आए? होश हवास नइ हे? काला होश हवास कथस महाराज? ये मार के मारे हमर होश गायब हो गे। किस ले आए हो बोलो? हाँ, हमन दार चाउर करके तोर बर बिहाव करेन ददा। अउ 10-10 साल हो गे, लइका के पता न कहीं पता। शिव जी घुसिया गे, शादी कर देने से पुत्र आ जाएगा क्या तुम्हारे कहने से? त एक झन देवता रहय ते कथे, तोरे लइका तारकासुर ला मारही कहि कहे हन गा। शिव जी दिमाग गरम रहय, अभी दे देंव लइका, बोल, अभी देंव का? त पाछू म रहय ते देवता मन कथे, त लइका बर तो 10 महीना लागथे का जी कहा। हे न, बने का बिचारा, लइका बर 10 महीना लागथे का? त एक झन देवता कथे, त 10-10 साल ले मार खाथन त नी बनत, 10 महीना ले अउ मार खाबो, देन देन भइया, देवइया देथे तोर का जाय। त आघू म रहय ते देवता कथे, ले महाराज दे दे। तब शिव जी अपन शरीर के शक्ति ल उरई कुटा म गिरा दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अउ उरई कुटा म गिरइस हे, तब का बन गे ददा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर राजकुमार पैदा हो गे लइका। शिव जी कथे, जाओ, ये मेरा पुत्र है, शाम तक तारकासुर का वध करेगा। देवता मन कथे, ए नेरवा नी झरे ते मारही आप, हमन अमृत पियन तेल भका भक देथे। शिव जी कथे, तुमन ला विश्वास नी हो रे, जा रे, 16 साल के हो जा। 16 साल के बाढ़ गे लइका ह गा, तब ले देवता मन ला विश्वास नी होथे। ए सोक सोकहा कन हे, हमन वहाँ अमृत पिए हन, तेल भका भक देथे। ये मारे सकही। शिव जी कथे, तुमन ला विश्वास नी होय जी, जा रे तोर छे ठन मुड़ी हो जाएगा। एक, दो, तीन, 50 डोमरी रहि गइस। देवता मन करथे, तिहां ले फोकस निकलथे। मोरो निकलथे, फेर अंजोर में नी दिखत हे। छे ठन मुड़ी हो गे। अउ छे ठन मुड़ी के बरोबर शरीर, देवता मन कथे, अब पटक दिही तइसे लागथे भइया। तेकर नाव का नाव रही महाराज? शिव जी कथे, सट मतलब छे, आनन मतलब मुड़ी, ये लइका के नाव, एकर नाव। शिव जी भाला दे दिस, देवता मन ला कथे, अस्त्र शस्त्र प्रदान करो, शाम तक तारकासुर का वध करेगा मेरा पुत्र। कोनो भाला, कोनो बरछी, कोनो तलवार, कोनो कटार, कोनो गदा, कोनो पद्म अर्पण करिन, देवता मन तिलक सार दिन, सेनापति बना दिन। हाँ, मजूर में बइठिस षडानन महाराज, अउ तारकासुर ल मारे बर देवलोक चले जात। बोल गुरुदेव भगवान की जय। ये सब बात हे सुंदर। तारकासुर अत्याचारी, त्रिलोक में मचा दिस हाहाकारी, पाप के घड़ा भर गे हे। षडानन महाराज से लड़ई चले लग गे, उठाइस फाइबर मार दिस गा ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तारकासुर लड़िन ते मर गे, लड़िन ते राक्षस मन, हाँ, मरिन, अउ जेमन भागिन ते मन पताल लोक भाग। इंद्रासन मुक्त हो गे, गद्दी में बइठ गे कोन? इंद्र देवता। इंद्र कथे, भोलेनाथ, आज तोर बेटा हमर दुख के हरण कर दिस महाराज। शिव जी कथे, देखो भइया, कोनो ल कोनो दुख नी दे, न कोनो ल कोनो सुख नी दे। कर्म प्रधान विश्व रचि राखा, अउ जो जस करही तसु फल चाखा। कर्म ल बना के रखते हो तब देवता असन सुख पाथे, कर्म ल बिगाड़ डारे सजा पाए। नाचा देखे हो, अमृत ल पी के नाचा देखे हो नी, एकर सेती सजा हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सजा होगे कहाँ? हाँ, राक्षस गद्दी में बइठ के तपस्या करिस तेकर से। त कर्म बना के राखथे, ओकरे दुनिया में विजय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही बात ला बाबा तुलसी रामायण में लिख दे, परहित सरिसा धर्म नहीं भाई, अउ पर पीड़ा सम नहीं अधमाई। ये त पर के हित करबे तेकर बरोबर पुण्य नहीं हे, अउ पर के अनहित करबे तेकर बरोबर पाप नहीं हे। त काकरो बिगाड़ ला सोचबे मत करते। हाँ, ते काकरो बिगाड़ नहीं करबे नहीं त तोर बिगाड़ने वाला नहीं हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ते काकरो बर भिड़े हा बिगाड़ करे बर, त तोरो बिगाड़ करे बर अउ हावे, भोरहा मत रह। कइसे? ये दुनिया में कतको जियत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हम काकरो बर खराब सोचबे च नहीं करबो, त हमर बर खराब थोरे सोचही दुनिया, भगवान रक्षा करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तारकासुर मर गे, गद्दी में बइठ गे, लेकिन कइसे? मने मन में शिव जी के आराधना करे। कोन ह? तारकासुर, जे ब्रह्मा के आराधना करके वरदान पाय, त शिव जी घलो भगत रहिसे। अब मरिस ना, तब शिव जी कहे लगे, बेटा, वो मोरो भगत रहिसे, अब कइसे करबे? अत्याचारी मार पारे हे, तब पाप तो लगेच हे का? त शिव जी के आराधना करिस कोन? कार्तिक महाराज। शिवलिंग बनाय हे, आज भी वो शिवलिंग हावे। कार्तिक महाराज तारकासुर ल मार के आइस नी, त कहाँ शिवलिंग बनाय हे? बंगाल के खाड़ी में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज भी शिवलिंग में दर्शन करे जाबे, हाँ, त 6 घंटा समुद्र अभिषेक करथे अउ 6 घंटा मइनसे मन पूजा करथे। काबू कम्बई कथे ओला, वो जगह में हमन गे रहे दर्शन करे बर सावन में, त 6 घंटा समुद्र ओला अभिषेक करथे। हाँ, इहाँ ले वहाँ गए, खरौद असन रही पानी, हे नी? अउ जब अभिषेक करना होही त सनसन सनसन समुद्र बढ़ही, अउ बढ़ के वो मंदिर ल पूरा बोर देथे। यूट्यूब में सर्च करके देखो, काबी कम्बई, ओला कार्तिक महाराज बनाय हे वो शिवलिंग। वो शिवलिंग ला हमन धोए हन मंदिर में, 3 बजे रात के अभिषेक करके वापस होए रहा, अउ ओतकी जुवार हमन पहुंचेन, त ओला धोएन पाइप में, पूरा वो तो, पूरा तोपा जा रहा थे माटी में, वहाँ माटी झलोक लाने रहे। स्नान पूरा करवाएन। अब के बजे आही महाराज? अउ समुद्र अभिषेक करे बर 10 बजे आही किहिस। अउ सही में नहा खोर के 10 बजे पहुंचेन, त पुलिस लग गे रहा हे वहाँ, कोई अंदर नहीं जाना है। वो पानी आथे अउ पूरा मंदिर ल बोर देथे। आज भी प्रमाण, 6 घंटा समुद्र अभिषेक करथे अउ 6 घंटा मइनसे मन पूजा करथे। 6 घंटा वो समुद्र में बूड़े रथे वो शिवलिंग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, भगवान के कृपा होई तो जगह में गे रहे, दर्शन करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 6 घंटा पूजा कर ले, 6 घंटा के बाद फेर वो मन हे, हाँ, समुद्र देवता मन पूजा करथे सब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये भाव से कथा ला आप मन के बीच में राखे। शिव अउ विवाह के प्रसंग, शिव जी के विवाह के प्रसंग, काबर दुनिया कल्याण करे बर शिव जी अउ बिहाव करे। अउ ओकर बेटा होइस ते कर्मकांडी हो गे, एकरे सेती ओकर नाम। हेलो, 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 आइए सुनते हैं लाइव कमता प्रसाद जी की कथा। तैयारी करे लगे ओतकी जुवार, सब देवता मन अपन अपन वाहन में बराती जाय बर उमन पहुंच गे, हे नी? बोल दुर्गा मैया की जय। देवता मन आके देखिन त शिव जी के रूप ला देख के ओमन ला बड़ा विचित्र लागत हे रे, हमन अतका सुंदर संभर के आहन बरात जाबो कहिके, दूल्हा ल देखथन त जकहा बूता सही, राख ला चुपरे हे, हे नी, भभूति रमे हे, गला म सांप, दूध के चंदन, त्रिपुंड चंदन, जटा मुकुट, अहि मउर सवारा, अउ मुड़ी म माला पहिरे हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विकराल स्वरूप ला देख के सब देवता मन मुड़ी ल धर के बइठ गे। अब बरात जाय बर आत हन यार, दूल्हा ल देखबे जकहा सही दिखथे। ओतकी जुवार विष्णु जी आगे, का होगे? अउ देख न महाराज, जेकर बरात जाबो कथन ते वह जकहा बूता सही। विष्णु जी कथे, तुमन बने पहिरे हो ना? हाँ, अलग रहा तुमन। वो छोड़ो, जकहा बूता हे ते कहि दिस गा। एला सुन डारिस शंकर जी, हव भइया, हमन जकहा बूता हन, तुही मन भेरी भेरी ब्यूटीफुल दिखत हव। हमन लाइक ला हम बलाबो की। तो भृंगी रहा तेल टेरे लग गे दगा। अजी भृंगी, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। टेरे लग गे भृंगी, अतका बड़ तोतरू असन रथे ओकर, हे नी? हाँ, उही ला, ये अइसने, अइसने बजइस नी, जतका भूत परेत रहा, ते मन ला नेवता मिल गे। भूत परेत मन कर, चलो रे, शंकर जी का आज्ञा हे ददा, बरात जाना हे ओकर। आओ। दुर्गा मैया की जय। भूत परेत मन ला नेवता मिल गे। काकरो मुंह हे त काकरो मुंहच नइ हे, काकरो हाथ हे त काकरो हाथे छात, काकरो गोड़ हे, ते काकरो गोड़ेच नइ हे, कोनो रेगरू टेटकू, ते कोनो मोट डांट, काकरो मुंह आगू डहर, त काकरो मुंह पाछू डहर। वो एक्सीडेंट में मुरकेटा रिहिस होही। कई प्रकार के भूत परेत। अरे चलो रे, शंकर जी के बरात जाना। मइनसे मुड़ी के तबला काठा बनाए हवन, मइनसे हाड़ा के बाजा, मइनसे मुड़ी के तबला काठा, टड़नांग टिड़िनी, अलग-अलग स्वर। माड़ी कटोरी के मंजीरा, ठर्रस ठर्रस ठेस। अउ हाथ के हाड़ा, अउ माड़ी के हाड़ा के चिकारा, हथौरी, अउ कोहनी जात ले लंबा हाड़ा, माड़ी, अउ घुटवा के जात ले लंबा हाड़ा, एकर चिकारा बनाए। चेंको रेंको कहिके ओला रोतथे। त गा, बोल की जय। जतका भूत परेत मन आइन हे, ओला देखिन तब तो देवता मन कथे, यहू मन बरात जाही जी। अरे उहां बरात जाबो त बेइज्जती होही भइया, मन ल लेगबो ते। तब नारद ल कहे लगे, "ए नारद," कथे, "काय महाराज?" "जा शिव जी ल कबे भले मन ल नेवता रहे, लेकिन एमन ल बरात नइ लेगन कहाथे, कबे जा।" तब तो नारद चले लगे शंकर जी करा। हरि बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर, जइसे बराती पहुंचे लगे, हाँ, नारद जी, हाँ, जा कहे लगे भोलेनाथ ल, कथे, "भोलेनाथ।" "आव, आव नारद, आव। का बात हे?" "तन संदेश भेजे विष्णु जी।" "कइसे?" "भले मन ल नेवता रहे महाराज भूत परेत ला, लेकिन एमन ला बरात नइ लेगना हे कहाथे।" तब तो देवता मन के बात ल सुन के भूत परेत मन क्रोध हो गे, "अरे, हमन ला नइ लेगे बरात, काबर नेवते हे यार? अपन मसान गड्ढा म सुते रहतेन," कहा। शिव जी कथे, "मैं थोरे बोलत हों रे, चुप रहो तुमन। का बात हे नारद?" "एमन ला बरात नइ लेगन कहाथे महाराज।" "काबर?" "उहां बरात जाही, बड़े घर के बेटी हे, उहां बेइज्जती हो जाही कहाथे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त एमन बरात जाही त उहां बेइज्जती हो जाही, अउ नइ लेगबो त इंकर बेइज्जती हो जाही। तेकर ले एक काम करो, दोनों की इज्जत बांच जाए, ये बिहाव कैंसिल कराओ कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बिहाव कैंसिल कर दो। एमन बरात जाही त वो लड़की वाली घर के इज्जत जाही, बेइज्जती हो जाही। अउ एमन ला मैं नेवता रहे हंव, तुमन मया के हो तइसने यहू मया के। अउ एमन ला नइ लेगबो त इंकर बेइज्जती होही। तेकर ले सबो के इज्जत बांच जाए ददा, ये बिहाव कैंसिल कराओ। देवता मन मुड़ी धर के बइठ गे, हे भगवान, ये शादी नइ होही त माईलोगन नइ आय, माईलोगन नइ आय त लइका नइ आय, अउ लइका नइ आय त मरे नहीं, अउ नइ मरही त हमन ला दुचरही। तेकर ले लेगबो कहा यार कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? ले महाराज, लेगे बर लेगबो, लेकिन हमन अघवा के जाबो कि। त शंकर जी कथे, त खड़ते तो हो, एके संग बरात जाबो कहि कहात हो। ले अच्छा हे, तुमन अघवा के जाव, उहां बालूसाय खात रहू। अउ ते हा, मैं इंकरे मन सन आहूं। त दूल्हा जेकर सन आही, तेला त बराती कबे का? हाँ, गोठियाव झन न भइया, ए। गोठियाना हे, बाहर जाव, मत हल्ला मत करो ना। आगू में बइठे हो, गोठियाहू त कइसे बनही? कोई चर्चा होही त बाद में कर लूहू, हे नी? आगू में बइठे ते मन बने बइठे कर। हाँ, वो सट ले आथे, आगू बिगड़ गे तो पाछू का ठिकाना, हे नी? त पाछू के ध्यान लगा के सुनथे, आगू के मन हमन तीर में हन के को मन गड़बड़ कर देथे। हाँ, गड़बड़ मत करव, शांति बना के बइठव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। त गा, ताली बजाहू का वो? कई झन तो ध्यान मग्न हे। कइसे? हे नी? ध्यान मग्न मत रहा भाई। एक जगह उसने कथा म गे रहन का, अउ कथा म गे रहन ता 3 दिन कथा होइस त तीनों दिन डोकरी रोए। आगू म बइठे रहय रोए। मैं तीसरा दिन बोलेंव, दाई, ते बड़ा भक्तिन आ, 2 दिन ले कथा चलिस ते में रोए, आजो रो दे। हाँ, ते कथा में एकदम भीन गे हा। अच्छा भक्तिन आ ते, ते डोकरी का कथे, महाराज, कइसे? मैं तोर कथा वथा ल सुन के नइ रोवत हों, त कइसे? हमर घर एक ठन बोकरा रिहिस। अब ते अइसे अइसे करथस, ते हमर बोकरा के दाढ़ी के सुरता आथे कि हाथ तोर दुखही के हम। कई प्रकार के श्रोता हे, हे नी? अब वो मोर दाढ़ी तेला देखे ला रिहिस, दुखही, हे नी? हाँ, तोर जनम अकारथ जाए, भगवान के कथा ल सुनते त दाढ़ी देख के रोबे, हे नी? ये बात हे ददा, त आए हो ना त मन ला दूसरा डहर मत भटकारो भाई, ये मन ह बड़ा विचित्र हे। त ए भगवान की जय, ये सब बात हे सुंदर। बराती तैयारी करे लगे, भूत परेत मन ला कथे, मैं इंकरे मन सन आहूं ददा। त बरतिया उही चलत कबे का, जे दूल्हा रही तेला, ते अघवा के बराती कतको चल दे, कुकुर नइ पूछे। हाँ, बराती जाही नी, तब चलो रे, नाश्ता ते बोल के। अउ जा रे, के जानो जी, तुंहर बरतिया ल गनो। वाह, अभी दूल्हा गाड़ी नइ आय। हाँ, लेगो रे नाश्ता ला, डबल मांगथे कही। वो मुर्रा ल तक नइ दे ददा तोला, दूल्हा ही तभे मिलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवता मन, हमन अघवा के जाबो किहिन त खड़ते तो हो, अब बाजा तैयारी करे लग गे गा, बरात जाए बर। तब भूत परेत मन घलो घुसिया गे रे, अच्छा बजाव रे, इनकर बाजा दब जाय। अब देवता मन मृदंग बाजा वाला हे, संगीत शास्त्री, धिती ना ना, धिती ना कहा। अब भूत मन डटिन ददा, इनकर तो हाड़ा बाजा हे। तब ये मन अलग बजात हे देवता मन, धिती ना ना, धिती ना, इकर हा भोला के बराती हो, टड़रंग टिड़रिंग ठर्रस ठर्रस चेंगो रेंगो। कहिके रे का, कहाँ के इकर बाजा चलथे? धिती ना ना धित नी चलने वाला हे। वो तो उठे से तीन चार घांव। भोला के बराती हो, टड़रंग टिड़रिंग ठर्रस ठर्रस चेंगो रेंगो। कहिके पेली, कहाँ तुम्हार देवता मन के बाजा? देवता मन मुड़ी ल धर के बइठ गे। हमन नी सकन ददा तुंहर सन। हाँ, अभी कइसे? हमला बरात नी लेगन कहा, तुंहर जाके बाजा म हारथे। हमर बाजा बाजही, शंकर जी के बराती। कथे, "ले रे भइया, तुही मन बजहू।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बराती निकले लग गे, सब देवता मन अपन अपन वाहन में जात हे। इंद्र देवता ऐरावत हाथी में बइठ के बरात जाय बर। चंद्रदेव हिरन उपा, कइसे? अग्निदेव, वरुण देव, पवन देव, सब बइठे हे ददा, अपन अपन वाहन में बराती चले लग गे ददा। चल तो भोलेनाथ भगवान की जय। जइसे बराती पहुंचिस, गांव के मन स्वागत करे लग गे, वो तो दूल्हा ल देखे नइ रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती शंकर जी ल नइ देखे हे, न शंकर जी हा पार्वती ल नइ देखे। जेकर संग धरा दे पहिली सियान मन, ओकरे संग जीवन बिताय। हाँ, वो दुल्ही नइ देखे रहा दूल्हा ल। ये मेछर्रा हे धुन बनवा हे। चार प्रकार के मेछा होथे, एक ठन अइसे झिपारी छाप, अइसे। पहिली टोकरा म राखे उसने मेछा, ओरमे वाला, अउ थलकुलिया म चाहा पिए गा, त पहिली भोग ल मेछा लगाय, अउ ओरमे त नइ बुड़ही जी चाहा में, अउ आधा बांच जाय तेला घरवाली ल दे, "ये दो, पी," कथे, "टार, तोला लरबटाय ल पीबो, तमाशा करत हस।" एक ठन कोकलेन मेछा ऊपर धार चढ़थे, एक ठन टाइगर मेछा अइसे, हाँ, वो घड़ी कांटा सही, 10:30 हो गे, कइसे करबे भाई? वो टाइम बताथे वो। एक ठन नागपुर से कानपुर तक जुड़े रथे पूरा। यहाँ तिहाँ ले वहाँ कान तक जही कनपट। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त शिव जी पार्वती नइ देखे हे, न पार्वती शिव जी नइ देखे। देखव, हे नी, पहिली दुल्ही दूल्हा देखी, देखा नइ हो रहा। हाँ, अब तो बड़ विचित्र हे। जा रे, वहाँ गोदना में छोकरी देख के आए, तेरे पसंद से हो जाएंगे, हम लोग जाएंगे। अउ टूरा टूरा जाथे, अउ टूरा टूरा जाबे, तोरे लाइक पहिर के निकलही छोकरी, कोट, जींस वींस सब, लीजिए चाय, कथे, जोरदार है, मरबे अजरहा, वो काम बुता ल नइ सके हो। कइसे? हमन किसान आदमी हन, अउ धान अउ पदौरी नइ चिन्ही, का मतलब गा, ओला बहू बनाय से? हे नी, हर चीज ला परखथे सियान मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त पार्वती दूल्हा ला देखे नइ रहा कोई, पहुंचिन जइसे इंद्र देवता पहिली आइस गा, अउ इंद्र आइस पहिली नी, तब इंद्र ला देखिन कथे, "बस इच होही बहिनी दूल्हा।" जाके पांव परे लगे, "प्रणाम महाराज।" कथे, "खुशी रह, तिही दूल्हा अस बबा?" "नी हों दाई, त कोन आंव?" "मैं दूल्हा के नौकर आंव।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एमन मार खात हे, अउ मार खात तेकर सेती शंकर जी के बिहाव करत हे का? तारकासुर ला मारही कहिके। हाँ, तब इंद्र देवता का, उदारी राजा नइ रहिस वो, वो तो तारकासुर गद्दी में बइठे, कहाँ के राजा? ये तो हे नी, निष्कासित हो गे हे वो गद्दी ले। त का कहाथे, बरतिया मन पूछिन, "तिही दूल्हा अस बबा?" कथे, "नी हों दाई, त कोन आंव?" "मैं दूल्हा के नौकर आंव।" हाँ, अई दूल्हा के नौकर अतक सुंदर दाई, त दूल्हा कतक सुंदर। बीच में विष्णु जी रहा, ओला पांव परिस, "प्रणाम प्रभु, खुशी रहा।" हाँ, "तिही दूल्हा अस गा?" कथे, "नी हों दाई।" "अई, आघू में ते दूल्हा के नौकर हों किहिस दाई, अउ ते कोन आस?" "मैं दूल्हा के दोस्त हों," किहिस। गांव के मन कथे, "हे भगवान, दूल्हा के नौकर अतक सुंदर, दूल्हा के दोस्त अतक सुंदर, त दूल्हा कतक सुंदर।" सबले पाछू ब्रह्मा रहा, चार ठन मुड़ी। अब वेद पुराण धरे हे, त गा, वेद पुराण धरे, ओला पांव परिस, "प्रणाम बबा," कथे, "खुशी रह।" "आघू में हे ते दूल्हा के नौकर हों किहिस, बीच में हे ते दूल्हा के दोस्त हों किहिस, अउ ते कोन आस?" ब्रह्मा फंस गे, अउ दोस्त हों कहूं दाढ़ी पाक गे। कइसे दोस्त हों कहां? त काय अस बबा बता, आघू के काय किहिस? आघू के दूल्हा के नौकर हों किहिस, बीच के हा दूल्हा के दोस्त हों किहिस, अउ ते कोन आस बबा? कथे, "मैं दूल्हा के ददा हों," कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया जय। जगत पिता हे ना, पितामह पावर हे। जगत पिता, पितामह कथन ते उही ला कथन, अउ दूसरा देवता ल नी कहन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे भगवान, दूल्हा के नौकर अतक सुंदर, दूल्हा के दोस्त अतक सुंदर, दूल्हा के ओकर ददा अतक सुंदर, त दूल्हा कतक सुंदर। हाँ, आवत हे तोर बड़े बबा, देखबे कइसे हे। ओ भूत परेत मन सनात हे ददा, त गा। थर्रस, थर्रस, चेंगो, रेंगो, चला ठीक हे। अब बाजा बजात बजात आइन, गांव के मन जइसे स्वागत करबो कहत रहे, कहाँ करथे ददा? जे देखे ते भागे, कपाट म भड़ंग ले दे, दिनमान कपाट देबे कथे, जे मरत रही ते बराती म परघाही ददा। लइका मन तो वहां गोड़ा तरी खुसरे रहे। अरे आ ना रे, कथे, नी निकलन वो, हमर गांव मन नी बांचन तइसे लाग। वो तो बराती बरोबर नहीं, काल बरोबर दिखत ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घरो घर कपाट लग गे, कोनो दरी जेठइया मिलिस, न कोनो सरबत पियइया। देवता मन कथे, एकरे सेती हमन ल नी लानन केहेन जी। ओतका जुवार ले सब पांव परत रहिन हे, अब ये मन आइन ते हमन ल कुकुर नी पूछत हे कि। कइसे? ये बात ल नारद सुन डारिस। नारद जाके हिमांचल ल कथे, हिमांचल, देवो देव महादेव दूल्हा बन के आय, सब देवता अतिथि आय, स्वागत तो करो। हिमांचल कथे, अइसने बराती लानी महाराज, कोनो झझक के मर जाय के लइक। अरे कोनो लाने वो अतिथि, स्वागत करो, चलो। का करे? दरे बले सरबत पियइया अउ दरी जेठइया मन की, दरी जेठइन तेमे देवता मन बइठ गे। अब भूत परेत से का मतलब दरी से? एक झन तो ओइसम झूलत रहा। आ ना कथे, नहीं बने दंदियात हे का। बरसात के महीना, त गा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सरबत धर के आइस गा, त देवता मन ल बने देखे देखे ल भात। देवता मन सुंदर रथे नहीं जी, अउ देवता मन ल देखे देखे ल भाय। सब देवता मन ल सरबत पियइन, उहां भूत मन डहर गिन, त जेकर मुंह नहीं हे ते आघू म बइठे। मुंहच नहीं हे ओकर। लीजिए सरबत कथे, वो मुंह नहीं हे ते कथे, एला दे, मोर से नहीं जमे किहिस। अब मुंहच नहीं हे, काला पीही बिचारा। त ओकर सजरा जल मुंह जेकर नहीं ते करा। वो दू गिलास ल धरिस गा। वो सरबत वाला कथे, ते कइसे दू गिलास धरत हस? त एला नहीं देखत हस, एकर मुंह नहीं हे ते नहीं देखत। कइसे? एकर बांटा ल कोन पीही? हम पीबोन जी किहिस। अउ दू गिलास पी दिस गा। फेर आगे बढ़िस ते एक झन रहय ठुठुआ। हाथे नहीं कामे धरे, त वो पार गिस, त वो सजरा जल, हाँ, वो दू गिलास धरिस, तुमन कइसे दू दी गे? त तोर आँखी फूट गे, ठुठुआ नहीं देखत हस। अब एकर, एला कोन पियही? एक गिलास एला पियहूँ, अब एक गिलास मैं पीहूँ। अइसे किहिस गा। फेर आगे बढ़िस, त एक झन के मुंह पाछू डहर रहय, हाथ आगू डहर। अइसे लीजिए सरबत कथे, त मुंह ये डहर, ओती गिस, लीजिए कथे, वो पार जाना, त मुंह तेती, हाथ ओती दो कहा किहिस। त कइसे पीबे? अइसे धरेंगे, ये डहर ले जाएंगे। एक हंसी एक मरा। उहां जेवनासा म बइठार दिस, देवता मन बने भोजन पाइन ददा। अब भूत मन, जे मुंह नहीं ते आगू म बइठे, त पानी नहीं पीते, भात खाही वो। अब पतरी वाला ही पतरी धर के, हे नहीं? अब देत रहय, त मुंहच नहीं। अब मुंह नहीं काला खाही कहि, पतरीच नहीं दिस ओला गा। आगे बढ़िस त सजरा जल मुंह, ओला एक ठन पतरी दिस, वो मुंह वाला कथे, "ए, सब्बो पतरी ल दे।" सब्बो ला? कथे, "हव।" अब एला इहां बांचही त लेगबे किहिस। अउ जठाइस ददा पतरी, 7 हाथ लंबा, 7 हाथ चौड़ा। कते उसने पतरी जठाथे, 7 हाथ लंबा, 7 हाथ चौड़ा। कइसे? हाँ, बरतिया मन ला देख के, वो पतरी जठाई ल देख के पोरसना वाला मन कहा, "ए भात खाही धुन सुतही दई।" 7 हाथ लंबा चौड़ा कते पतरी जठाथे। कइसे? अब भात वाला इसका मजाक में जठा दे होही। बरतिया मन के भाव तो कइसे? अब उलदिस भात ला, अउ भात ल उलदत ले अंते मुंह कर दे। एक टप भात ला उलद डारिस त बस कथे, नइ छे त काला दिही बिचारा। उहां ले दार वाला आइस, अउ दार ला दिस, साग के लानत ले दार सन रफा दफा। साग के लानत ले दार सन रफा दफा, साग वाला आइस ते कथे, "भात लान," कहात। भात लानिस, एक सरिया लिस, दूसरिया लिस, तीसरइया लिस, कइसे? हाँ, वो जतका मांदी भात लिस, तेला एके झन धड़क दिस। कइसे? एके झन धड़क दे हे, ए पार पतरी रेंगे। हाँ, वो रंधइया मन कथे, "मैं केहेंव वो पोरसना, हे नी, एक कनी डार के रांध, डार के रांध," कहिके बहिनी, वो तो एके झन खा दिस, अब इस जम्मो बरतिया बांचे, अब कइसे करबो? त अउ रहा ते माता मन कथे, "हम का जानन दाई, अइसने पेट रोगहा बरतिया होही," कहिके। वो तो एके झन धड़क दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ अंधरा चढ़ा हे तबे मन खाइन, शंकर जी बर जेवनासा लेगे, हे नी? ढेड़हिन सुवासिन मन कथे, "का साग रांधे हस वो?" ढेड़हिन सुवासिन मन कहाथे, "रखिया बरी मुनगा तो हे।" शिव जी कथे, "मैं बरी वरी नइ खांव।" त गा, तो बोल दुर्गा मैया की जय। त दुल्ही दूल्हा रथे ते काबर रखिया बरी मुनगा रांधथे? हमन एक जगह, एक घांव कथा म गेन गा भिलाई में। हाँ, अब भिलाई में गेन त जिकर घर रुके रहेन ना, त बहू वहां नैनीताल ले आय, नैनीताल। अभी हमन रुकेन तिंचो ल बंगाल के मन आय। लइका मन, हाँ, उही मन गोठियाथे, हाँ, छत्तीसगढ़ी ल बहुत कम समझथे बिचारा मन। तइसने हमन गे रहन ना, तिहां ले वो बहू आ रहे ते कहाँ के, वहाँ नैनीताल के, त ओती गोठ अलग हे। कहाँ ले आय बहू भइया? अइसे कथे, वहाँ नैनीताल ले आय महाराज। अरे ओतका दूर, उधर नौकरी में गए, उधर सेटिंग हो गए, शादी हो गया, वो का है। अब बहू आ गे, बहू चे भाई, इहाँ फंक्शन करे हे ना अलग से, अउ कोर्ट मैरिज हो कहाँ हे महाराज? अरे ठीक हे, त ओकर गोठ बात ला समझ जाथो, अइसे केहेंव गा? काला काला समझबो महाराज, नी समझन, हे नी? कहीं बर घुसियाथन त हमन मनमानी गारी देथन नी, त वो हाँसथे कइसे? वो समझेच नहीं तब का, हे नी? अब वो कहीं बर घुसियाथे, हमन ला गारी देथे त हमन हाँसथन। मैं बने बने बहू पाय हा, समझ जतिस नी तोर भादो उजार कर देतिस के। वो नी समझत हे ती बने। कइसे? त अब रहे रहन ऊंचे, त बिहनिया भोजन बनाइस गा। अब बिहनिया भोजन बनाइस त गोला वाला चल दिस हे दे। गोला वाला कथे, "का साग रांधहू दई अभी?" अइसे किहिस गा। अउ का साग रांधहू किहिस तहान बहू कहे लगे, "अभी हम लुबिया बनाएंगे महाराज," किहिस गा। अउ लुबिया किहिस तहान ये मोर करा आगे। काला लुबिया कथे गा, कथे, "अब खाबो त जानबो ददा।" कइसे? अब दिस भोजन बिहनिया, हाँ, त ये कहाथे, कथे, "अरे लुबिया, अरे यही तो है," अइसे किहिस। अब देखेन त काय जानथस, झुरगा बीजा। बोदी बीजा उला लुबिया कथे। उहाँ ल सांझ के फेर भोजन बनाइस, त फेर पूछत हे, "अउ ओतका जुवार के लुबिया बनाय रहे, अभी का बनाहू?" अइसे किहिस त "अभी हम सजना बनाएंगे महाराज," किहिस गा। अउ सजना किहिस तहान ये आगे, काला सजना कथे गा? अब खाबो त जानबो ददा। त वो का रांधिस, रखिया बरी मुनगा। हे नी? अउ रखिया बरी मुनगा नानी त एला दिस, त एला संसय नी होगे गा, दू ठन हे त। त ये कहाथे ओला, कथे, "अरे सजना, ये लंबा वाला, गोल वाला है?" अइसे किहिस गा। "अरे यही तो है।" त मुनगा ल सजना कथे नैनीताल दा। हाँ, अउ झुरगा बीजा लुबिया कथे। हे नी? दू चार दिन रहतेन ते अउ सीख जाय रहते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त अइसने रखिया बरी मुनगा शिव जी ल खवात हे, जइसे जेन आसन ला उठिन हे, त माता मैना स्वागत करे बर वो चले आय लगे गा। सास सखी एती, सास सखी एती, अउ थारी, हाँ, पूजा पाठ के सामान धर के शिव जी पूजा करे बर, स्वागत करे बर पहुंचे लगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे बराती आत रहय, एम स्वागत करे बर जात हे, ततकी जुवार अंधियार होगे। शिव जी कथे सांप मन ला, "रे, मनी ल उगलो।" खड़े होगे गा, जइसे मनी ल उगलिन हे, वो देखिस ते मुड़ी के माला, गला म सांप, दूध के चंदा, त्रिपुंड चंदन, जटा मुकुट, अहि मौर संवारा, सांपे सांप के मौर, भूत परेत मन ला देखिस कहाँ रथे, थारी ल पटक के भाग गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। थारी ल पटक के भाग गे, लोटा के पानी फेंका हे, थारी दिया फेंका गे, गुलाल चंदन फेंका गे, सब भाग गे। हाँ, देवता मन कथे, "बस, अब बिहाव नी होय भइया, वो तो दूल्हा के बेइज्जती होगे यार," कहाथे। वो दूल्हा के बेइज्जती होगे, ले दे के ला मना रहे हे शादी बर, बिहाव कराय बर, वो तो दूल्हा के आरती ल थारी ल पटक के भाग गे। तब विष्णु जी कथे, "देखो, शंकर जी अइसे देवता हे, अमंगल मंगल बना देथे वो।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी का अपमान नी होय, वो प्रसन्न हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद जाके कहे लग गे, "महाराज, ओहो, बड़ा गलती होगे महाराज, थारी ल पटक के चल दिस, आपके अपमान होगे।" शिव जी कथे, "एमे अपमान के का बात? वो तो सम्मान करे हे, माता जी हे मोर।" अइसे कहिस त, "काला सम्मान करे हे महाराज, लोटा के पानी फेंका गे, हाथ तोर चरण ला धोतिस तब सम्मान होतिस, वो तो फेंका गे।" नारद ला कथे, "ते समझत नहीं हस, कइसे? मैं तो गंगाधर हूँ, जटा में कतको गंगा भरे, अब एक लोटा पानी में काला धोहूँ कहिके वो लोटा के पानी फेंक दिस कि मोर नामे गंगाधर हे।" कइसे? अउ जगह के पानी ला तो, दुनिया के पानी ला तो रोके हे ददा। अब एक लोटा पानी में काला एला झलकहूँ कहिके लोटा के पानी फेंक दिस। हाँ, त चंदन ला लगा देतिस महाराज, अइसे किहिस त नी देखत हस, रटपटहा लगे हे तेला। वो अतकी बड़ टिकली असन लगा का करहूँ कहिके चंदन ला फेंक दिस। अरे त आरती ला कर देतिस, त अतकी बड़ दिया ल काला आरती करही? नी देखत हस मोर माथा म दूध के चंदा हे तेला, एमे तेल लागे, बाती लागे, दुनिया ल अंजोर करत। अउ अतकी बड़ में काला जलाहूँ कहिके, वो दिया ल फेंक दिस किहिस नी, सब देवता हाथ जोड़ लिन, "वाह प्रभु, ते अमंगल मंगल बनइया।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर मैना माता जाके पार्वती ल पोटार के रोय लगे, "बेटी, तोर भाग में का लिखा हे बेटी? वो तो दूल्हा जका बुता सही दिखत हे बेटी, मैं का करों नोनी रे?" आहा, कहिथे माता मन गा गा के रोथे, बिसरे दुख ल जोड़ जोड़। कइसे? अउ टिपेच में रथे आंसू। इही कहिथे पला ले बांधा फूट जाय। हमर मन के सोखर्रा पर गे ददा। आहा कही तभो नी निकले आंसू। ते तान के एक गेड़ा दे दे ना छोकरा ला, वो आंसूच नहीं हे, काला रोही। अउ माता मन ला साल भर में तीजा जाही तिहां रो देथे। अई का बात नोनी कथे, परन दिन आहों दीदी, बने बने रथस काला, बने बने भका भक मारथे ते, ऊंचे मारत हे। कइसे? वो टिपेच में रथे आंसू, त आंखी ले आंसू बहथे, कहां जाथे वो? या, एको झन नी रो आज। आंखी ले आंसू बहथे ते हाथ। अउ कड्डा तरिया में जाथे का? मुंह म आथे ना, अब मुंह म आथे कोन कोन चीखे, भगवान कसम ईमानदारी बताना हे। स्वाद में कइसे हे कथो? दू किसम के आंसू, एक ठन सुख के आंसू अउ एक ठन दुख के आंसू। त स्वाद में कइसे हे, हमन ला बतात हंव। सुख के आंसू सिट्ठा, दुख के आंसू नुनछुर। हमर ह भई, अउ दूसरे के आंसू थोरे चांटबे वो। हमन ला चांटे हे ना, ठंडा अउ गरम तक होथे। सुख के आंसू शीतल अउ दुख के आंसू गरम। काबर? करेजा म आगी बरथे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं नारद के का बिगाड़े हंव, ते अइसने दूल्हा भेजे हे। तब तो नारद कहे लगे, मैना, जेला जगह बूता कहाथस, तू त जरा मर पति हे, तोर बेटी के मांग के सेंदूर नइ मेटा। तग अउ जेला जगदम्बा कहाथस, बेटी कहाथस ना, वो तो आदिशक्ति माता हे। तग दुर्गा मैया की जय। सुंदर आदिशक्ति माता हे, अउ जेला जगह बूता कहाथस, त जरा मर पति, तोर बेटी के मांग के सेंदूर नइ मेटा, हंसी खुशी से कन्यादान कर। तब तो हिमांचल अउ मैना दोनों चले लग गे कहाँ? पार्वती मैया कन्यादान करे बर। शिव जी अउ पार्वती के दाम्पत्य सूत्र जुड़ गे, बइठार दिन, पूजा करे लग गे। कोन? हाँ, नारद जी महाराज पूजा करत। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगल बुधस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति कर भवन्तु। 101 रुपया नवग्रह देवता में समर्पयामि। स्थान देवता, तोरण मातृका, अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। कई झन बाम्हन देवता बर घुसिया जाथे, ला मत बला हुआ, अब्बड़ चढ़वाथे। तोर ददा के लागत हे भगवान फोकट हे। कइसे? भगवान में समर्पण करबे त लक्ष्मी प्रसन्न होथे बेटा। भगवान के चरण कमल में अर्पण करे रे, जा तोर घर में मोर हमेशा निवास रहे। ये दान के महत्व हे, तब आदमी दान करत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्यादान महादान। सुंदर दाम्पत्य सूत्र जुड़ गे, धर्म टीका होय लग गे। हिमांचल अउ मैना टीका अर्पण करत हे। टिकावन में सुंदर द्रव्य दान अर्पण करे हे। हाँ, बरती के दादी की ओर से 51 रुपया टिकावन में द्रव्य दान। सौरभ साहू नवागढ़ से 50 रुपया। शिव जी अउ पार्वती टिकावन में जनसेवक सरपंच सरस्वती मनोज कश्यप, हाँ, कुरियारी से 100 रुपया टिकावन में द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। अचास देवाकर, हाँ, चोरभट्टी से 50 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। आनंद प्रकाश धीवर, शिवानी धीवर, शक्ति नगर कोरबा से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। हाँ, देव ऋषि पटेल, ग्राम कामता से द्रव्य दान अर्पण। बिसाहू साहू गणेश, हाँ, मोहल्ला गोदना से 20 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। हेलो। हेलो। इंडियन कलेक्शन कपड़ा दुकान, हेलो। जितेंद्र कुमार की ओर से 151 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। हाँ, फिरंतीन बाई साहू, हाँ, कुशल साहू, गोपाल साहू की ओर से 200 रुपये द्रव्य दान अर्पण। स्वर्गीय जगत, हाँ, राम साहू जी और पुत्र खेमलाल साहू, प्रेमलाल साहू, राजकुमार साहू 200 रुपये द्रव्य दान अर्पण करे भगवान के चरण कमल में। भगवान मनोकामना पूर्ण करे। सत्य और शिव साहू 50 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। रवि कश्यप के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। रवि उर्मिला, सीमा सूर्यकांत, प्रेम प्रज्ञा, भुवनेश्वरी कश्यप परिवार की ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। रामगोपाल कश्यप सुपुत्र लक्ष्मीकांत कश्यप शांति मोहल्ला गोदना से 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। गुड़िया की ओर से 20 रुपये द्रव्य दान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का होय लगे, टिकान होइस ओकर बाद भांवर, ओकर बाद बिदा करे लगे, बेटी जा आज ले पहुना होगे। करे बोल दुर्गा मैया की जय। बिदा करे लगे, पार्वती मैया बिदा होथे, कोनो लुगरा, कोनो ब्लाउज, कोनो साबुन, एको झन मन मंजन डब्बा धरा देथे। नशा पानी भेंट मत के करव। अइसे वो जीवन बसाय जात के नशा ल धराबे गा। आजकल उसने हे सब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर बिदा होय लगे। जम्मो बराती वापस आके शिव जी अउ पार्वती नादिया बइला म बइठ के चले लगे बराती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। हाँ, द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। स्वर्गीय ए हरे। महेश 51 रुपया, रमेश 20 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे और एक साड़ी अर्पण, हाँ, गौरी माता के नाम से विदाई में साड़ी अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। संतोष धीवर 100 रुपया, बिसाहू राम साहू, हाँ, 100 रुपया, सलखन से राम भरोस, हाँ, कश्यप 50 रुपया, छोटेलाल, हाँ, सरपंच कामता से 100 रुपया द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। श्याम साहू उद्दा से 100 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। माता जी मन श्रृंगार के सामान अर्पण करत हे। हाँ, सुंदर पार्वती मैया ल बड़ी, हाँ, बद्री प्रसाद साहू, हाँ, गोधना से 100 रुपया टिकावन के लिए माता जी ल अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। हाँ, दाई मन सब वस्त्रदान सामान और माता जी बर सुंदर, हाँ, मुंदरी अर्पण करे हे माता जी ला। हाँ, राधे श्याम साहू, हाँ, मरकड़ा वाले कोर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। समेलाल, हाँ, के सारा जगन्नाथ साहू के ओर से 100 रुपये द्रव्य दान भगवान के चरण कमल में। त्रिलोकी वर्मा सिलदहा से सरपंच 100 रुपया, हाँ, मुंगेली जिला, भगवान के चरण कमल में अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीखराम साहू टेंट वाला पूरा परिवार के ओर से 51 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। दाई मन हा सुंदर विदाई के रूप में माता जी ला अर्पण करत हे, द्रव्य अर्पण, वस्त्र दान अर्पण। भगवान सबला कृपा बना के रखे, अन्न धन लक्ष्मी भरपूर भंडार हो, यही भगवान से कामना। जा जा कर विदा होय लगे। शिव जी नांदिया बइला म पार्वती ल बइठारे हे, जम्मो बराती वापस होत हे। नांदिया बइला म बइठ के शिव जी अउ पार्वती कैलाश पर्वत चले आय लगे। भोलेनाथ भगवान की जय। सुंदर नांदिया बइला म बइठार के नानी से कन्हो जगह उतारिस नहीं, न पार्वती सन लहुट के गोठियाइस नहीं गा। पार्वती कथे, "ये कइसे हुंके न भूंके दई?" अउ उहां गांव भर के रहिन, घरतिया बरतिया भले नी गोठियाय, अभी तू हन त नी गोठियातिस कहा। शिव जी नी गोठियाइस न कन्हो जगह उतारिस नहीं। अउ आजकल कोनो मोटरसाइकिल में माता मन बइठ गे नहीं त ओकर एक्सीलेटर के ठिकाना नहीं रहे। अउ बढ़ाव का कथे, "हट तो रे जरहा, कहीं ठेंसा जबे।" हाँ, परिवार बइठारे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी डायरेक्ट कैलाश पर्वत लेगिस। कैलाश पर्वत में गिस अउ भजन कीर्तन में बइठ गे गा शंकर जी महाराज। अइसने माला धरे पार्वती, एती देखही ते भतका, एती देखही ते चटर्रा, अही, इहां घर न कुरिया कहींच नइ हे दई, अही नी। अउ हम बड़े घर के बेटी, राजघराना, आंखी ल मूंद के बइठ गे दादा। अभी आंखी मूंदे संझा उघारही कहा, तो नी उघारे। एको कनी भजना नंदिनी होय हो। बइठ गे, बइठ गे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुर्गा मैया की जय। ये बात हे सुंदर। 10 बरस बीत गे त देवता मन मुड़ी ल धर के बइठ गे, हे भगवान, हमन दार चाउर करके बर बिहाव करेन दादा, अब इहां लइका के पता न कहीं के पता। त चलो शंकर जी ल कबो। कथे, नी जा, एक झन ल भेजे रहेन ते लेसे हे। हमन ल भुर्री बार दिही, तब कइसे? ब्रह्म ऋषि मन ल भेजिस, सनक सनकादि सतनंदन सनत कुमार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 10 साल हो गे, लोग लइका नइ आय, अउ 10 साल बाद शिव जी जागे हे ना, तब पार्वती हा चरण सेवा करत हे, पति अउ पत्नी कक्ष हे। ब्रह्म ऋषि मन पहुंचिन, करोड़ों वर्ष हो गे, तब ले 55 साल लइका के बरोबर खड़ा खड़ा पहुंचिन गा। शिव जी जेकर समाधि में बइठे तेकर नी रहा। शिव जी अउ पार्वती दाम्पत्य सूत्र में जुड़े हे, पति अउ पत्नी कक्ष में आराम करत हे, त बहू बेटी कक्ष में बिना पूछे चल देबे? अरे खांसबे खखारबे, आवाज लगाबे तब जाबे। अरे साधु मन ल का हे दादा, खड़ा खड़ा पहुंच गे, पार्वती शरमा गे, साधु मन देखिन तहू मन शरमा के निकल गे। पार्वती शंकर जी बर घुसिया गे, दुनिया ल बड़े तिही देवता बने हस, जे पाथे ते तोरेच करा आथे, हम शरम के मारे मरत हन तोर का जे। अइसे किहिस तब महात्मा, अरे मन महात्मा हे वो, इसने साधुता मांगी धरा। काकरो घर आथे त खांस खखार के नइ आतिस, बेरा कुबेरा आथे, हम शरम के मारे मरत हन तोर का जे। अइसने किहिस शिव जी कथे, कोन रे मोला गारी खवाथे? दिगंबर, बागंबर घलोक नइ हे, खर्री ददा ओकर अंग में, हे नी? डमरू त्रिशूल धर के निकल गे, आंखी ललिया हे भोलेनाथ। तब डमरू जी के आंखी ललिया हे ददा। देवता मन कथे, बस, ये भुर्री बारही तइसे लागत हे। ब्रह्म ऋषि मन ला आगू म राख दिन, हर हर महादेव कथे, आव, आव, संत मन। देवता मन कहे लगे, कइसे? किस ले आए? होश वास नइ हे? काला होश वास कथस महाराज? ये मार के मारे हमर होश गायब हो गे। किस ले आए हो बोलो? हाँ, हमन दार चाउर करके तोर बर बिहाव करेन ददा। अउ 10-10 साल हो गे, लइका के पता न कहीं पता। शिव जी घुसिया गे, शादी कर देने से पुत्र आ जाएगा क्या तुम्हारे कहने से? त एक झन देवता रहय ते कथे, तोरे लइका तारकासुर ला मारही कहि कहा हन गा। शिव जी के दिमाग गरम रहय, अभी दे देंव लइका, बोल, अभी देंव का? त पाछू में रहय ते देवता मन कथे, त लइका बर तो 10 महीना लागथे का जी कहा। हे न, बने कहा बिचारा, लइका बर 10 महीना लागथे का? त एक झन देवता कथे, त 10-10 साल ले मार खाथन त नी बनत, 10 महीना ले अउ मार खाबो, दे दे न भइया, देवइया देथे तोर का जाय। त आघू म रहय ते देवता कथे, ले महाराज दे दे। तब शिव जी अपन शरीर के शक्ति ल उरई खूंटा म गिरा दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अउ उरई खूंटा म गिरइस हे, तब का बन गे ददा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर राजकुमार पैदा हो गे लइका। शिव जी कथे, जाओ, ये मेरा पुत्र है, शाम तक तारकासुर का वध करेगा। देवता मन कथे, ए नेरवा नी झरे ते मारही यार, हमन अमृत पियन तेला भका भक देथे। शिव जी कथे, तुमन ला विश्वास नी होय रे, जा रे, 16 साल के हो जा किस, 16 साल के बाढ़ गे लइका ह गा। तब ले देवता मन ला विश्वास नी होथे, ए सोक सोकहा कन हे, हमन वहां अमृत पियन तेला भका भक देथे, ये मारे सकही। शिव जी कथे, तुमन ला विश्वास नी होय जी, जा रे, तोर छे ठन मुड़ी हो जाएगी। एक, दो, तीन, 50 डोमरी कहि कइसे देवता मन करथे, तिहां ले फोकस निकलथे, मोरो निकलथे, फेर अंजोर में नी दिखत हे। छे ठन मुड़ी होगे, अउ छे ठन मुड़ी के बरोबर शरीर, देवता मन कथे, अब पटक दिही तइसे लागथे भइया। तेकर नाव का नाव रही महाराज? शिव जी कथे, सट मतलब छे, आनन मतलब मुड़ी, ये लइका के नाव, एकर नाव। शिव जी भाला दे दिस, देवता मन ला कथे, अस्त्र शस्त्र प्रदान करो, शाम तक तारकासुर का वध करेगा मेरा पुत्र। कोनो भाला, कोनो बरछी, कोनो तलवार, कोनो कटार, कोनो गदा, कोनो पद्म अर्पण करिन, देवता मन तिलक सार दिन, सेनापति बना दिन। हाँ, मजूर में बइठे षडानन महाराज, अउ तारकासुर ल मारे बर देवलोक चले जात। बोल गुरुदेव भगवान की जय। ये सब बात हे सुंदर। तारकासुर अत्याचारी, त्रिलोक में मचा दिस हाहाकारी, पाप के घड़ा भर गे हे। षडानन महाराज से लड़ई चले लग गे, उठाइस फाइबर मार दिस गा ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तारकासुर लड़िन ते मर गे, लड़िन ते राक्षस मन, हाँ, मरिन, अउ जेमन भागिन ते मन पताल लोक भाग, इंद्रासन मुक्त हो गे। गद्दी में बइठ गे कोन? इंद्र देवता। इंद्र कथे, भोलेनाथ, आज तोर बेटा हमर दुख के हरण कर दिस महाराज। शिव जी कथे, देखो भइया, कोनो ल कोनो दुख नी दे, न कोनो ल कोनो सुख नी दे। कर्म प्रधान विश्व रचि राखा, अउ जो जस करही तसु फल चाखा। कर्म ल बना के रखते हो तब देवता असन सुख पाथे, कर्म ल बिगाड़ डारे सजा पाए। नाचा देखे हो, अमृत ल पी के नाचा देखे हो नी, एकर सेती सजा हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सजा होगे कहाँ? हाँ, राक्षस गद्दी में बइठ के तपस्या करिस तेकर से। त कर्म ल बना के राखथे, ओकरे दुनिया में विजय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही बात ला बाबा तुलसी रामायण में लिख दे, परहित सरिसा धर्म नहीं भाई, अउ पर पीड़ा सम नहीं अधमाई। ये त पर के हित करबे तेकर बरोबर पुण्य नहीं हे, अउ पर के अनहित करबे तेकर बरोबर पाप नहीं हे। त काकरो बिगाड़ ला सोचबे मत करते। हाँ, ते काकरो बिगाड़ नहीं करबे नहीं त तोर बिगाड़ने वाला नहीं हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ते काकरो बर भिड़े हा बिगाड़ करे बर, त तोरो बिगाड़ करे बर अउ हावे, थोरहा मत रख। कइसे? ये दुनिया में कतको जियत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हम काकरो बर खराब सोचबे नहीं करबो, त हमर बर खराब थोरे सोचही दुनिया, भगवान रक्षा करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तारकासुर मर गे, गद्दी में बइठ गे, लेकिन कइसे? मने मन में शिव जी के आराधना करे। कोन ह? तारकासुर। जे ब्रह्मा के आराधना करके वरदान पाए, त शिव जी घलो भगत रहिसे, अब मरिस ना, तब शिव जी कहे लगे, बेटा, वो मोरो भगत रहिसे, अब कइसे करबे, अत्याचारी त मार पारे हे, तब पाप तो लगेच हे का? त शिव जी के आराधना करिस कोन? कार्तिक महाराज। शिवलिंग बनाए, आज भी वो शिवलिंग हावे। कार्तिक महाराज तारकासुर ल मार के आइस नी, त कहाँ शिवलिंग बनाए हे? बंगाल के खाड़ी में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज भी शिवलिंग में दर्शन करे जाबे, हाँ, त 6 घंटा समुद्र अभिषेक करथे अउ 6 घंटा मइनसे मन पूजा करथे। काबू कंबई कथे ओला, वो जगह में हमन गे रहे दर्शन करे बर सावन में, त 6 घंटा समुद्र ओला अभिषेक करथे। हाँ, इहाँ ले वहाँ गए, खरौद असन रही पानी। है नी? अब जब अभिषेक करना होही त सनसन सनसन समुद्र बढ़ही, अब बढ़ के वो मंदिर ला पूरा बोर देथे। यूट्यूब में सर्च करके देखो, काबी कम्बई, ओला कार्तिक महाराज बनाए हे वो शिवलिंग। वो शिवलिंग ला हमन धोए हन मंदिर में, 3 बजे रात के अभिषेक करके वापस होए रहा, अउ ओतकी जुवार हमन पहुंचेन, त ओला धोएन पाइप में, पूरा वो तो, पूरा तोपा जा रथे माटी में, वहां माटी झलोक लाने रहे। स्नान पूरा करवाएन। अब के बजे आही महाराज? अउ समुद्र अभिषेक करे बर 10 बजे आही किहिस। अउ सही में नहा खोर के 10 बजे पहुंचेन, ते पुलिस लग गे रहा हे वहां, कोई अंदर नहीं जाना है। वो पानी आथे अउ पूरा मंदिर ला बोर देथे। आज भी प्रमाण, 6 घंटा समुद्र अभिषेक करथे अउ 6 घंटा मइनसे मन पूजा करथे। 6 घंटा वो समुद्र में बुड़े रथे वो शिवलिंग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात भगवान के कृपा होई तो जगह में गे रहे, दर्शन करे हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 6 घंटा पूजा कर ले, 6 घंटा के बाद फिर वो मन आही। हाँ, समुद्र देवता मन पूजा करथे सब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये भाव से कथा ला आप मन के बीच में राखे। शिव अउ विवाह के प्रसंग, शिव जी के विवाह के प्रसंग, काबर दुनिया कल्याण करे बर शिव जी अउ बिहाव करे। अउ ओकर बेटा होइस ते कर्मकांडी हो गे, एकरे सेती ओकर नाम। हेलो, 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 हेलो। आइए सुनते हैं लाइव कमता प्रसाद जी की कथा। तैयारी करे लगे ओतकी जुवार, सब देवता मन अपन अपन वाहन में बराती जाए बर उमन पहुंच गे, है नी? बोल दुर्गा मैया की जय। देवता मन आके देखिन त शिव जी के रूप ला देख के ओमन ला बड़ा विचित्र लागत, अरे हमन अतका सुंदर संभर के आहन बरात जाबो कहिके, अब दूल्हा ल देखथन त जकहा भूता सही, राख ला चुपरे हे, है नी, भभूति रमे हे, गला म सांप, दूध के चंदा, त्रिपुंड चंदन, जटा मुकुट, अहि मा और सवारा, अउ मुड़ी के माला पहिरे हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विकराल स्वरूप ला देख के सब देवता मन मुड़ी ल धर के बइठ गे। अब बरात जाए बर आत हन यार, दूल्हा ल देखबे जकहा सही दिखथे। ओतकी जुवार विष्णु जी आगे, का हो गे? अउ देख ना महाराज, जेकर बरात जाबो कथन ते वह जकहा भूता सही। विष्णु जी कथे तुमन बने पहिरे हो ना, हाँ, अलग रहा तुमन। वो छोड़ो, जकहा भूता हे ते किहिस गा। एला सुंदरी शंकर जी, हव भइया, हमन जकहा भूता हन, तुही मन भेरी भेरी ब्यूटीफुल दिखत हव। हमन लाइक ला हम बलाबो की। तो भृंगी रहा तेल टेरे लग गे दगा। अजी भृंगी, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। टेरे लग गे भृंगी, अतका बड़ तुतरू असन रथे ओकर, है नी? हाँ, उही ला, ये अइसने, अइसने बजइस नी, जतका भूत परेत रहा, ते मन ला नेवता मिल गे। भूत परेत मन कर, चलो रे, शंकर जी का आज्ञा हे दादा, बरात जाना हे ओकर। आओ। दुर्गा मैया की जय। भूत परेत मन ला नेवता मिल गे। काकरो मुंह हे ते काकरो मुंहच नइ हे, काकरो हाथ हे ते काकरो हाथेच हाथ, काकरो गोड़ हे ते काकरो गोड़ेच नइ हे, कोनो रेगरू टेटकू ते कोनो मोट डांट, काकरो मुंह आगू डहर ते काकरो मुंह पाछू डहर। वो एक्सीडेंट में मुरकेटा रिहिस होही। कई पर के भूत परेत, अरे चलो रे, शंकर जी के बरात जाना। मइनसे मुड़ी के तबला काठा बनाए हवन, मइनसे हाड़ा के बाजा, मइनसे मुड़ी के तबला काठा, टड़नंग, टिड़िनी, अलग-अलग स्वर। माड़ी कटोरी के मंजीरा, ठर्रस, ठर्र, ठेस। अउ हाथ के हाड़ा, अउ माड़ी के हाड़ा चिकारा, हथौरी, अउ कोहनी जात ले लंबा हाड़ा, माड़ी, अउ घुटवा जात ले लंबा हाड़ा, एकर चिकारा बनाए। चेंको रे को, कई कोला रहता था। तागा। बोल की जय। जतका भूत परेत मन आइन हे, ओला देखिन तब तो देवता मन कथे, यहू मन बरात जाही जी। अरे उहां बरात जाबो त बेइज्जती होही भइया, मन ल लेगबो ते। तब नारद ल कहे लगे, "ए नारद," कथे, "काय महाराज?" "जा शिव जी ल कबे भले मन ल नेवता रहे, लेकिन मन ल बरात नइ लेगन कहाथे कबे जा।" तब तो नारद चले लगे शंकर जी करा। हरि बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर, जइसे बराती पहुंचे लगे, हाँ, नारद जी, हाँ, जा कहे लगे भोलेनाथ ल कथे, "भोलेनाथ, आव, आव नारद, आव। का बात हे? तन संदेश भेजे विष्णु जी।" "कइसे?" "भले मन ल नेवता रहे महाराज भूत परेत ला, लेकिन ये मन ल बरात नइ लेगना हे कहाथे।" तब तो देवता मन के बात ल सुन के भूत परेत मन क्रोध हो गे, "अरे, हमन ल नइ लेगे बरात, काबर नेवते हे यार? अपन मसान गड्ढा म सुते रहितेन," कहा। शिव जी कथे, "मैं थोरे बोलत हों रे, चुप रहो तुमन।" "का बात हे नारद?" "ए मन ल बरात नइ लेगन कहाथे महाराज।" "काबर?" "उहां बरात जाही, बड़े घर के बेटी हे, उहां बेइज्जती हो जाही कहाथे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त ये मन बरात जाही त उहाँ बेइज्जती हो जाही, अउ नी लेगबो त इकर बेइज्जती हो जाही। तेकर ले एक काम करो, दोनों की इज्जत बाँच जाए, ये बिहाव कैंसिल कराओ किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बिहाव कैंसिल कर दो। ये मन बरात जाही त वो लड़की वाली घर के इज्जत जाही, बेइज्जती हो जाही। अब ये मन ला मैं नेवत डारे हँव, तुमन मया के हो त इसने यहू मया के। अब ये मन ला नी लेगबो त इकर बेइज्जती होही, तेकर ले सबो की इज्जत बाँच जाए दादा, ये बिहाव कैंसिल कराओ। देवता मन मुड़ी धर के बइठ गे, हे भगवान, ये शादी नी होही त माईलोगन नी आय, माईलोगन नी आय त लइका नी आय, अउ लइका नी आय त मरे नहीं, अउ नी मरही त हमन ला दुचरही, तेकर ले लेगबो कहाव यार किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? ले महाराज, लेगे बर लेगबो, लेकिन हमन अघवा के जाबो किस। त शंकर जी कथे, त खड़ते तो हो, एके संग बरात जाबो कहि कहत हो। ले अच्छा हे, तुमन अघवा के जाव, उहाँ बालूसाय खात रहू। अउ ते हा, मैं एकरे मन सनहूँ। त दूल्हा जेकर सनही, तेला त बराती कबे का? हाँ। गोठियाव झन न भइया, ए। गोठियाना हे, बाहर जाव, मत हल्ला मत करो ना। आगू में बइठे हो, गोठियाहू त कइसे बनही? कोई चर्चा होही त बाद में कर लूहू, हे नी? आगू में बइठे ते मन बने बइठे कर। हाँ, वो सट ले आथे, आगू बिगड़ गे त पाछू का ठिकाना, हे नी? त पाछू के ध्यान लगा के सुनथे, आगू मन हमन तीर में हन के को मन गड़बड़ कर देथे। हाँ, गड़बड़ मत करव, शांति बना के बइठव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। ताली बजाहू का वो? कई झन तो ध्यान मग्न हे। कइसे? हे नी? ध्यान मग्न मत रहा भाई। एक जगह उसने कथा में गे रहन का, अउ कथा में गे रहन ता, 3 दिन कथा होइस त तीनों दिन डोकरी रोए। आगू में बइठे रहय रोए। मैं तीसरा दिन बोलेंव, दाई, ते बड़ा भक्तिन आ, 2 दिन ले कथा चलिस ते में रोए, आजो रो दे। हाँ, ते कथा में एकदम भीन गे हा। अच्छा भक्तिन आ ते, त डोकरी का कथे, "हे महाराज।" कइसे? "मैं तोर कथा वथा ल सुन के नी रोवत हों।" त कइसे? "हमर घर एक ठन बोकरा रिहिस। अब ते अइसे अइसे करथस ते हमर बोकरा के दाढ़ी के सुरता आथे कि हाथ तोर दुखही के हम।" कई प्रकार के श्रोता हे, हे नी? अब वो मोर दाढ़ी के ला देखे ला रिहिस दुखही, हे नी? हाँ, तोर जनम अकारथ जाए, भगवान के कथा ल सुनते त दाढ़ी देख के रोबे, हे नी? ये बात हे दादा, त आए हो ना त मन ला दूसरा डहर मत भटकारो भाई, ये मन ह बड़ा विचित्र हे। त ए भगवान की जय, ये सब बात हे सुंदर। बराती तैयारी करे लगे, भूत परेत मन ला कथे, "अब मैं इकरे मन सनहूँ दादा।" त बरतिया उही चलत कबे का, जे दूल्हा रही तेला, ते अघवा के बराती कतको चल दे, कुकुर नी पूछे। हाँ, बराती जाही नी, तब चलो रे, नाश्ता देबो न। अउ जा रे, के जानो जी, तुँहर बरतिया ल गनो। वाह, अभी दूल्हा गाड़ी नी आय। हाँ, लेगो रे नाश्ता ला, डबल मांगथे कहे। वो मुर्रा ल तक नी दे दादा तोला, दूल्हा ही तभे मिलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवता मन, हमन अघवा के जाबो किहिन त खड़ते तो हो, अब बाजा तैयारी करे लग गे गा, बरात जाए बर। तब भूत परेत मन घलो घुसिया गे रे, अच्छा बजाव रे, इनकर बाजा दब जाए गा। अब देवता मन मृदंग बाजा वाला हे, संगीत शास्त्री, धिती ना ना, धिती ना कहा। अब भूत मन डटिन दादा, इकर तो हाड़ा बाजा हे। तब ये मन अलग बजाथे देवता मन, धिती ना ना, धिती ना, इकर हा भोला के बराती हो, टड़रंग टिड़निंग ठर्रस ठर्रस चेंगो रेंगो। कहिके रेत रेत का, कहाँ के इकर बाजा चलथे? धिती ना ना धित नी चलने वाला हे। वो तो अउ ठेसे तीन चार घांव। भोला के बराती हो, टड़नंग टिड़निंग ठर्रस ठर्रस चेंगो रेंगो। कहिके पेली, कहाँ तुँहर देवता मन के बाजा? देवता मन मुड़ी ल धर के बइठ गे। हमन नी सकन दादा तुँहर सन। हाँ, अभी कइसे? हमन ला बरात नी लेगन कहा, तुँहर जाके बाजा म हारथे। हमर बाजा बाजही शंकर जी के बराती। कथे, "ले रे भइया, तुही मन बजहू।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बराती निकले लग गे, सब देवता मन अपन अपन वाहन में जात हे। इंद्र देवता एरावत हाथी में बइठ के बरात जाए बर। चंद्रदेव हिरन ऊपर, कइसे? अग्निदेव, वरुण देव, पवन देव सब बइठे हे दादा, अपन अपन वाहन में बराती चले लग गे दादा। चलो तो भोलेनाथ भगवान की जय। जइसे बराती पहुंचिस, गांव म स्वागत करे लग गे, वो तो दूल्हा ल देखे नइ रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती शंकर जी ल नइ देखे हे, न शंकर जी हा पार्वती ल नइ देखे। जेकर संग धरा दे पहिली सियान मन, ओकरे संग जीवन बिताए। हाँ, वो दुल्ही नइ देखे रहा दूल्हा ल। ये मेछर्रा हे धुन बनवा हे ते। चार प्रकार के मेछा होथे, एक ठन अइसे झिपारी छाप, अइसे। पहिली डोकरा मन राखे उसने मेछा, ओरमे वाला, अउ थलकुलिया में चाहा पिए गा, त पहिली भोग ल मेछा लगाए, अउ ओरमे तनी बूढ़ी थी चाहा में, अउ आधा बांच जाथे घर वाली ल दे, "ये दो, पी" कथे, "टार, तोला बटाई पीबो, तमाशा करत हस।" एक ठन कोकलेन मेछा ऊपर डहर चघथे, एक ठन टाइगर मैच अइसे, हाँ, वो घड़ी कांटा सही, 10:30 होगे, कइसे करबे भाई? वो टाइम बताथे वो। एक ठन नागपुर से कानपुर तक जुड़े रहिथे पूरा, यहाँ तिहाँ ले वहाँ कान तक यही कनपट। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त शिव जी पार्वती नी देखे हे, न पार्वती शिव जी नी देखे। देखव, हे नी, पहिली दुल्ही दूल्हा देखी, देखा नी हो रहा। हाँ, अब तो बड़ विचित्र हे। जा रे, वहाँ गोदना में छोकरी देख के आए, तेरे पसंद से हो जाएंगे, हम लोग जाएंगे। अउ टूरा टूरा जाथे, अउ टूरा टूरा जाबे, तोरे लाइक पहिर के निकलही छोकरी, कोट, जींस वींस सब, लीजिए चाय कथे, जोरदार है, मरबे अजरहा, वो काम बुता ल नी सके हो। कइसे? हमन किसान आदमी हन, अउ धान अउ पदौरी नी चिन्ही, का मतलब गा? ओला बहू बनाए से, हे नी, हर चीज ला परखथे सियान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त पार्वती दूल्हा ला देखे नी रहय कोई, पहुंचिन जइसे इंद्र देवता पहिली आइस गा, अउ इंद्र आइस पहिली नी, तब इंद्र ला देखिन कथे, बस इच होही बहिनी दूल्हा, जा पाँव परे लगे, प्रणाम महाराज, कथे खुशी रह, तिही दूल्हा बाबा, नी हों दाई त कोन आ, मैं दूल्हा के नौकर हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इमन मार खात हे, अउ मार खात तेकर सेती शंकर जी बिहाव करत हे का? तारकासुर ला मारही कहिके। हाँ, तब इंद्र देवता का, उदारी राजा नी रहिस वो, वो तो तारकासुर गद्दी में बइठे, कहाँ के राजा? ये तो हे नी, निष्कासित हो गे हे गद्दी ले। त का कहाथे? बरतिया मन पूछिन, तिही दूल्हा बाबा? कथे, नी हों दाई, त कोन आ? मैं दूल्हा के नौकर हूँ। हाँ, अई दूल्हा के नौकर अतक सुंदर दाई, त दूल्हा कतक सुंदर। बीच में विष्णु जी रहा, ओला पाँव परिस, प्रणाम प्रभु, खुशी रहा। हाँ, तिही दूल्हा गा? कथे, नी हों दाई। अई, आगू में ते दूल्हा के नौकर हों किहिस दाई, अउ ते कोन आ? मैं दूल्हा के दोस्त हों किहिस। गाँव के मन कथे, हे भगवान, दूल्हा के नौकर अतक सुंदर, दूल्हा के दोस्त अतक सुंदर, त दूल्हा कतक सुंदर। सब ले पाछू ब्रह्मा रहा, चार ठन मुड़ी। अब वेद पुराण धरे हे, त गा, वेद पुराण धरे, ओला पाँव परिस, प्रणाम बाबा, कथे खुशी रह। आगू में हे ते दूल्हा के नौकर हों किहिस, बीच में हे ते दूल्हा के दोस्त हों किहिस, अब ते कोन आ? ब्रह्मा फंस गे, अब दोस्त हों कहूँ दाढ़ी पाक गे। कइसे दोस्त हों कहाँ? त काय हे बाबा बता, आगू के काय किहिस? आगू के दूल्हा के नौकर हों किहिस, बीच के हा दूल्हा के दोस्त हों किहिस, अब ते कोन आस बाबा? कथे मैं दूल्हा के ददा हों कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया जय। जगत पिता हे ना, पितामह पावर हे। जगत पिता, पितामह कथन ते उही ला कथन, अउ दूसरा देवता ल नी कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे भगवान, दूल्हा के नौकर अतक सुंदर, दूल्हा के दोस्त अतक सुंदर, दूल्हा के ओकर ददा अतक सुंदर, त दूल्हा कतक सुंदर। हाँ, आवत हे तोर बड़े बाबा, देखबे कइसे। ओ भूत परेत मन सनात हे ददा, त गा। थर्रस, थर्रस, चेको, रेको, चलत हे। अब बाजा बजात बजात आइन, गाँव के मन जइसे स्वागत करबो कहत रहे, कहाँ करथे ददा? जे देखे ते भागे, कपाट म भड़ंग ले दे, दिन मान कपाट देबे कथे, जे मरत रही ते बराती पर घई ददा। लइका मन तो वहाँ गोड़ा तरी खुसरे रहे। अरे आ ना रे, कथे नी निकलन वो, हमर गाँव के मन नी बाँचन तइसे लाग। वो तो बराती बरोबर नहीं, काल बरोबर दिखत ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घरो घर कपाट लग गे, कोनो दरी जेठइया मिलिस, न कोनो सरबत पियइया। देवता मन कथे, एकरे सेती हमन ला नी लानन केहेन जी। ओतका जुवार ले सब पाँव परत रहिन हे, अब ये मन आइन ते हमन ला कुकुर नी पूछत हे कि। कइसे? ये बात ला नारद सुन डारिस। नारद जाके हिमांचल ला कथे, हिमांचल, देवो देव महादेव दूल्हा बन के आय, सब देवता अतिथि आय, स्वागत तो करो। हिमांचल कथे, अइसने बराती लानी महाराज, कोनो झझक के मर जाय के लइक। अरे कोनो लाने वो अतिथि, स्वागत करो, चलो। का करे? डरे बले सरबत पियइया अउ दरी जेठइया मन की, दरी जेठइन तेमे देवता मन बइठ गे। अब भूत परेत से का मतलब दरी से? एक झन तो ओइसम झूलत रहा। आ ना कथे, नहीं बने तंदियात ही का। बरसात के महीना, त गा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सरबत धर के आइस गा, त देवता मन ला बने देखे देखे ल भात। देवता मन सुंदर रथे नहीं जी, अउ देवता मन ला देखे देखे ल भाय। सब देवता मन ला सरबत पियइन, उहाँ भूत मन डहर गिन, त जेकर मुंह नहीं हे ते आगू में बइठे। मुंहच नहीं ओकर। लीजिए सरबत कथे, वो मुंह नहीं हे ते कथे, एला दे, मोर से नहीं जमे किहिस। अब मुंहच नहीं हे, काला पीही बिचारा। त ओकर सजरा जल मुंह जेकर नहीं ते करा। वो दू गिलास ल धरिस गा। वो सरबत वाला कथे, ते कइसे दू गिलास धरत हस? त एला नहीं देखत हस, एकर मुंह नहीं हे ते नहीं देखत। कइसे? एकर बांटा ल कोन पी? हम पीबोन जी की। अउ दू गिलास पी दिस गा। फेर आगे बढ़िस ते एक झन रहय ठुठुआ। हाथे नहीं कामे धरे। त वो पार गिस त वो सजरा जल, हाँ, वो दू गिलास धरिस। तुमन कइसे दू दी गे? त तोर आँखी फूट गे, ठुठुआ नहीं देखत हस। अब एकर, एला कोन पियही? एक गिलास एला पियहूँ, अब एक गिलास मैं पीहूँ। अइसे किहिस गा। फेर आगे बढ़िस, त एक झन के मुंह पाछू डहर रहय, हाथ आगू डहर। अइसे लीजिए शरबत कथे, त मुंह ये डहर, ओती गिस, लीजिए कथे, ओ पार जाना, त मुंह त एती, हाथ ह त ओती डोकहा किहिस। त कइसे पीबे? अइसे धरेंगे, ये डहर ले जाएंगे, एक हंसी एक मरा। उहां जेवनासा म बइठार दिस, देवता मन बने भोजन पाइन ददा। अब भूत मन, जे मुंह नहीं ते आगू म बइठे, त पानी नहीं पीते, भात खाही वो। अब पतरी वाला ही पतरी धर के, है नहीं? अब देत रहा, त मुंहच नहीं। अब मुंह नहीं, काला खाही कही, पतरीच नहीं दिस ओला गा। आगे बढ़िस त सजरा जल मुंह, ओला एक ठन पतरी दिस, वो मुंह वाला कथे, "ए, सब्बो पतरी दे।" सब्बो ला? कथे, "हव।" अब एला इहां बांचही त लेगबे किहिस। अउ जठाइस ददा पतरी, 7 हाथ लंबा, 7 हाथ चौड़ा। कते उसने पतरी जठाथे, 7 हाथ लंबा, 7 हाथ चौड़ा। कइसे? हाँ, बरतिया मन ला देख के, वो पतरी जठाइल देख के पोरसना वाला मन कहा, "ए भात खाही धुन सुतही तई।" 7 हाथ लंबा चौड़ा कते पतरी जठाथे। कइसे? अब भात वाला इसका मजाक में जठा दे होही। बरतिया मन के भाव तो कइसे? अब उलदिस भात ला, अउ भात ला उलदत ले अंते मुंह कर दे। एक टप भात ला उलद डारिस त बस कथे, नइ छे त काला दिही बिचारा। उहां दार वाला आइस, अउ दार ला दिस, साग के नानत ले दार सन रफा दफा। साग के नानत ले दार सन रफा दफा, साग वाला आइस ते कथे, "भात नान" कहाथे। भात नानिस, एक सरिया लिस, दूसरिया लिस, तीसरइया लिस, कइसे? हाँ, वो जतका मांदिस भात लिस, तेला एके झन धड़क दिस। कइसे? एके झन धड़क दे हे, ए पार पतरी रेंगे। हाँ, वो रंधइया मन कथे, "मैं केहेंव वो पोरसना, है नी, एक कनी टार के रांध, टार के रांध," कहिके बहिनी, वो तो एके झन खा दिस, अब इस जम्मो बरतिया बांचे, अब कइसे करबो? त अउ रहे ते माता मन कथे, "हम का जानन दाई, अइसने पेट रोगहा बरतिया होही," कहिके। वो तो एके झन धड़क दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ अंधरा चढ़ा हे तबे मन खाइन, शंकर जी बर जेवनासा लेगे, है नी? ढेड़हिन सुवासिन मन कथे, "का साग रांधे हस वो?" ढेड़हिन सुवासिन मन कहाथे, "रखिया बरी मुनगा तोय।" शिव जी कथे, "मैं बरी वरी नइ खांव।" त गा, तो बोल दुर्गा मैया की जय। त दुल्ही दूल्हा रथे ते काबर रखिया बरी मुनगा रांधथे? हमन एक जगह, एक घांव कथा म गेन गा भिलाई में। हाँ, अब भिलाई में गेन त जिकर घर रुके रहेन ना, त बहू वहां नैनीताल ले आय, नैनीताल। अभी हमन रुकेन तिंचो ल बंगाल के मन आय। लइका मन ह, हाँ, उही मन गोठियाथे, हाँ, छत्तीसगढ़ी ल बहुत कम समझथे बिचारा मन। तइसने हमन गे रहन ना, तिहां ले वो बहू आ रहे, कहाँ के, वहाँ नैनीताल के, त ओती गोठ अलग हे। कहाँ ले आय बहू भइया? अइसे कथे, वहाँ नैनीताल ले आय महाराज। अरे ओतका दूर, उधर नौकरी में गए, उधर सेटिंग होगे, शादी होगे, अउ का हे? अब बहू आगे, बहू चे भाई, इहाँ फंक्शन करे हे ना अलग से, अउ कोर्ट मैरिज हो कहाँ हे महाराज? अरे ठीक हे, त ओकर गोठ बात ला समझ जाथो, अइसे केहेंव गा? काला समझबो महाराज, नी समझन, है नी? कहीं बर घुसियाथन त हमन मनमानी गारी देथन नी, त वो हाँसथे कइसे? वो समझेच नहीं तब का, है नी? अब वो कहीं बर घुसियाथे, हमन ला गारी देथे त हमन हाँसथन। मैं बने बने बहू पाय हा, समझ जतिस नी तोर भादो उजार कर देतिस के। वो नी समझत हे ती बने। कइसे? त अब रहे रहन ऊंचे, त बिहनिया भोजन बनाइस गा। अब बिहनिया भोजन बनाइस त गोला वाला चल दिसे दे। गोला वाला कथे, "का साग रांधहूं दई अभी?" अइसे किहिस गा। अब का साग रांधहूं किहिस तहान वो बहू कहे लगे, "अभी हम लुबिया बनाएंगे महाराज," किहिस गा। अउ लुबिया किहिस तहान ये मोर करा आगे। काला लुबिया कथे गा, कथे, "अब खाबो त जानबो ददा।" कइसे? अब दिस भोजन बिहनिया, हाँ, त ये कहाथे, कथे, "अरे लुबिया, अरे यही तो है," अइसे किहिस। अब देखेन त काय जानथस, झुरगा बीजा। बोदी बीजा उला लुबिया कथे। उहाँ ले सांझ के फेर भोजन बनाइस, त फेर पूछत हे, "अउ ओतका जुवार के लुबिया बनाय रहे, अभी का बनाहूं?" अइसे किहिस त "अभी हम सजना बनाएंगे महाराज," किहिस गा। अउ सजना किहिस तहान ये आगे, काला सजना कथे गा? अब खाबो त जानबो ददा। त वो का रांधिस, रखिया बरी मुनगा, है नी? अउ रखिया बरी मुनगा नानिस त एला दिस, त एला संसय नी होगे गा, दू ठन हे त। त ये कहाथे ओला, कथे, "अरे सजना, ये लंबा वाला, गोल वाला है?" अइसे किहिस गा। "अरे यही तो है।" त मुनगा ल सजना कथे नैनीताल दा। हाँ, अउ झुरगा बीजा लुबिया कथे, है नी? दू चार दिन रहतेन ते अउ सीख जाय रहतेन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तइसने रखिया बरी मुनगा शिव जी ल खवात हे, जइसे जेवनासन ला उठिन हे, त माता मैना स्वागत करे बर वो चले आय लगे गा। सास सखी एती, सास सखी एती, अउ थारी, हाँ, पूजा पाठ के सामान धर के शिव जी पूजा करे बर, स्वागत करे बर पहुंचे लगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे बराती आत रहय, ये स्वागत करे बर जात हे, ततकी जुवार अंधियार होगे। शिव जी कथे सांप मन ला, "रे, मनी ल उगलो।" खड़े होगे गा, जइसे मनी ल उगलिन हे, वो देखिस ते मुड़ी के माला, गला म सांप, दूध के चंदा, त्रिपुंड चंदन, जटा मुकुट, अउ कहीं मौर संवारा, सांपे सांप के मौर भूत परेत मन ला देखिस कहाँ रथे, थारी ल पटक के भाग गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। थारी ल पटक के भाग गे, लोटा के पानी फेंका हे, थारी दिया फेंका गे, गुलाल चंदन फेंका गे, सब भाग गे। हाँ, देवता मन कथे, बस अब बिहाव नहीं होय भैया, वो तो दूल्हा के बेइज्जती हो गे यार, कहा था। वो दूल्हा के बेइज्जती हो गे, ले दे के ला मना रहे हैं शादी बर बिहाव कराए बर, वो तो दूल्हा के आरती थारी पटक के भाग गे। तब विष्णु जी कथे, देखो, शंकर जी ऐसे देवता हे, अमंगल मंगल बना देथे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी का अपमान नहीं होय, वो प्रसन्न हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद जाके कहे लग गे, महाराज, ओहो, बड़ा गलती हो गे महाराज, थारी पटक के चल दिस, आपके अपमान हो गे। शिव जी कथे, मैं अपमान के का बात, वो तो सम्मान करे, माता जी हे मोर। ऐसे कहिस त, काला सम्मान करे महाराज, लोटा के पानी फेंका गे, हाथ तोर चरण ला धोतिस तब सम्मान होतिस, वो तो फेंका गे। नारद ला कथे, ते समझत नहीं हस, कैसे? मैं तो गंगाधर हूँ, जटा में कतको गंगा भरे, अब एक लोटा पानी में काला धोहूँ कहिके वो लोटा के पानी फेंक दिस कि मोर नामे गंगाधर हे। कैसे? अउ जगह के पानी ला तो, दुनिया के पानी ला तो रोके हे दादा, अब एक लोटा पानी में काला एला झलकहूँ कहिके लोटा के पानी फेंक दिस। हाँ, त चंदन ला लगा देतिस महाराज, ऐसे कि तब नहीं देखत हस, रटपटा लगे हे तेला। वो अतकी बड़ टिकली असन लगा का करहूँ, कहिके चंदन ला फेंक दिस। अरे त आरती ला कर देतिस, त अतकी बड़ दिया ल काला आरती करही। नहीं देखत हस मोर माथा में दूध के चंदा हे तेला, एमे तेल लागे, बाती लागे, दुनिया ल अंजोर करत। अउ अतकी बड़ में काला जलाहूँ कहिके, वो दिया ल फेंक दिस किहिस नी, सब देवता हाथ जोड़ लेन, वाह प्रभु, ते अमंगल मंगल बनैया। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर। मैना माता जाके पार्वती ल पोटार के रोए लगे, बेटी, तोर भाग में का लिखा हे बेटी? वो तो दूल्हा जका बुता साइन दिखत हे बेटी, मैं का करों नोनी रे? आहा, कहिथे। माता मन गा गा के रोथे, बिसरे दुख ला जोड़ जोड़। कैसे? अउ टिपेच में रथे आंसू। ई ही ही कहिथे पला ले बांधा फूट जाय। हमर मन के सोखर्रा पर गे दादा। आ हाँ कही तभो नहीं निकले आंसू। ते तान के एक गेड़ा दे दे ना छोकरा ला, वो आंसू च नहीं हे, काला रोही। अउ माता मन ला साल भर में तीजा जाही तिहां रो देथे। अई का बात नहीं कथे, परन दिन आ हो दीदी, बने बने रथस काला, बने बने भका भक मारथे ते, ऊंचे मारथे। कैसे? वो टिपेच में रथे आंसू, त आंखी ले आंसू बहथे, कहाँ जाथे वो? या, एको झन नहीं रोए हो आज ले। आंखी ले आंसू बहथे ते हाथ, अउ कट्टा तरिया में जाथे का? मुंह माथे ना, अब मुंह माथे कोन कोन चीखे? भगवान कसम ईमानदारी बताना हे। स्वाद में कैसे हे कथो? दू किसम के आंसू, एक ठन सुख के आंसू, अउ एक ठन दुख के आंसू। त स्वाद में कैसे हे? हमन ला बतात हंव। सुख के आंसू सिट्ठा, दुख के आंसू नुनछुर। हमर हा भाई, अउ दूसरे के आंसू थोरे चांटबे वो। हमन ला चांटे हे ना, ठंडा अउ गरम तक होथे। सुख के आंसू शीतल अउ दुख के आंसू गरम। काबर? करेजा म आगी बरथे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की। मैं नारद के का बिगाड़े हंव, ते अइसने दूल्हा भेजे हे। तब तो नारद कहे लगे, मैना, जेला जकहा भूता कहाथस, तू त जरा मर पति हे, तोर बेटी के मांग के सेंदूर नइ मेटा। तग अउ जेला जगदम्बा कहाथस, बेटी कहाथस ना, वो तो आदिशक्ति माता हे। तग दुर्गा मैया की जय। सुंदर आदिशक्ति माता हे, अउ जेला जकहा भूता कहाथस, त जरा मर पति, तोर बेटी के मांग के सेंदूर नइ मेटा, हंसी खुशी कन्यादान कर। तब तो हिमांचल अउ मैना दोनों चले लग गे कहाँ? पार्वती मैया कन्यादान करे बर। शिव जी अउ पार्वती के दाम्पत्य सूत्र जुड़ गे, बइठार दिन, पूजा करे लग गे। कोन? हाँ, नारद जी महाराज पूजा करत। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगलम बुधस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति करा भवन्तु। 101 रुपया नवग्रह देवता में समर्पयामि। स्थान देवता तोरण मातृका, ऐसे तैसे करके 400-500 समर्पयामि। कई झन बाम्हन देवता बर घुसिया जाथे, ला मत बला हुआ, अब्बड़ चढ़वाथे। तोर ददा के लागत हे भगवान फोकट हे। कइसे? भगवान में समर्पण करबे त लक्ष्मी प्रसन्न होथे बेटा। भगवान के चरण कमल में अर्पण करे रे, जा तोर घर में मोर हमेशा निवास रहे। ये दान के महत्व हे, तब आदमी दान करत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्यादान महादान, सुंदर दाम्पत्य सूत्र जुड़ गे। धर्म टीका होय लग गे। हिमांचल अउ मैना टीका अर्पण करत हे। टिकावन में सुंदर द्रव्यदान अर्पण करे हे। हाँ, बरती के दादी के ओर से 51 रुपया टिकावन में द्रव्यदान, सौरभ साहू नवागढ़ से 50 रुपया, शिव जी अउ पार्वती टिकावन में जनसेवक सरपंच सरस्वती मनोज कश्यप, हाँ, कुरियारी से 100 रुपया टिकावन में द्रव्यदान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। अचास देवाकर, हाँ, चोरभट्टी से 50 रुपये द्रव्यदान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। आनंद प्रकाश धीवर, शिवानी धीवर, शक्ति नगर कोरबा से 100 रुपये द्रव्यदान अर्पण। हाँ, देव ऋषि पटेल, ग्राम कामता से द्रव्यदान अर्पण। बिसाहू साहू गणेश, हाँ, मोहल्ला गोदना से 20 रुपये द्रव्यदान अर्पण करे हे। हेलो। हेलो। इंडियन कलेक्शन कपड़ा दुकान, हेलो। जितेंद्र कुमार के ओर से 151 रुपये द्रव्यदान अर्पण भगवान के चरण कमल में। हाँ, फिर अंतिम बाई साहू, हाँ, कुशल साहू, गोपाल साहू के ओर से 200 रुपये द्रव्यदान अर्पण। स्वर्गीय जगत, हाँ, राम साहू जी और पुत्र खेमलाल साहू, प्रेमलाल साहू, राजकुमार साहू 200 रुपये द्रव्यदान अर्पण करे भगवान के चरण कमल में। भगवान मनोकामना पूर्ण करे। सत्य और शिव साहू 50 रुपये द्रव्यदान अर्पण भगवान के चरण कमल में। रवि कश्यप के ओर से द्रव्यदान अर्पण भगवान के चरण कमल में। रवि उर्मिला, सीमा सूर्यकांत, प्रेम प्रज्ञा, भुवनेश्वरी कश्यप परिवार के ओर से 100 रुपये द्रव्यदान अर्पण। रामगोपाल कश्यप सुपुत्र लक्ष्मीकांत कश्यप शांति मोहल्ला गोदना से 100 रुपये द्रव्यदान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। गुड़िया के ओर से 20 रुपये द्रव्यदान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का होय लगे, टिकावन होइस ओकर बाद भांवर, ओकर बाद बिदा करे लगे, बेटी जा आज ले पहुना होगे। करे बोल दुर्गा मैया की जय। बिदा करे लगे, पार्वती मैया बिदा होथे, कोनो लुगरा, कोनो ब्लाउज, कोनो साबुन, एको झन मन मंजन डब्बा धरा देथे। नशा पानी भेंट मत के करव। अइसे वो जीवन बसाय जात के नशा ल धराबे गा। आजकल उसने हे सब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर बिदा होय लगे। जम्मो बराती वापस आके शिव जी अउ पार्वती नादिया बइला म बइठ के चले लगे बराती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। हाँ, द्रव्यदान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। स्वर्गीय महेश 51 रुपया, रमेश 20 रुपया द्रव्यदान अर्पण करे हे और एक साड़ी अर्पण, हाँ, गौरी माता के नाम से विदाई में साड़ी अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। संतोष धीवर 100 रुपया, बिसाहू राम साहू, हाँ, 100 रुपया, सलखन से राम भरोस, हाँ, कश्यप 50 रुपया, छोटेलाल, हाँ, सरपंच कामता से 100 रुपया द्रव्यदान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। श्याम साहू उद्दा से 100 रुपये द्रव्यदान अर्पण भगवान के चरण कमल में। माता जी मन श्रृंगार के सामान अर्पण करत हे। हाँ, सुंदर पार्वती मैया ल बड़ी, हाँ, बद्री प्रसाद साहू, हाँ, गोधना से 100 रुपया टिकावन के लिए माता जी ल अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। हाँ, दाई मन सब वस्त्रदान सामान और माता जी बर सुंदर, हाँ, मुंदरी अर्पण करे हे माता जी ला। हाँ, राधे श्याम साहू, हाँ, मरकड़ा वाले के ओर से 100 रुपये द्रव्यदान अर्पण। समेलाल, हाँ, के सारा जगन्नाथ साहू के ओर से 100 रुपये द्रव्यदान भगवान के चरण कमल में। त्रिलोकी वर्मा सिलदहा से सरपंच 100 रुपया, हाँ, मुंगेली जिला, भगवान के चरण कमल में अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीखराम साहू टेंट वाला पूरा परिवार के ओर से 51 रुपये द्रव्यदान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। दाई मन हा सुंदर विदाई के रूप में माता जी ला अर्पण करत हे, द्रव्य अर्पण, वस्त्र दान अर्पण। भगवान सबला कृपा बना के रखे, अन्न धन लक्ष्मी भरपूर भंडार हो, यही भगवान से कामना। जा जा कर विदा होय लगे। शिव जी नांदिया बइला म पार्वती ल बइठारे हे, जम्मो बराती वापस होत हे। नांदिया बइला म बइठ के शिव जी अउ पार्वती कैलाश पर्वत चले आय लग गे। भोलेनाथ भगवान की जय। सुंदर नांदिया बइला म बइठार के नानी से कन्हो जगह उतारिस नहीं, न पार्वती से लहुट के गोठियाइस नहीं गा। पार्वती कथे, "ये कइसे हुंके न भूंके दई?" अउ उहां गांव भर के रहिन, घरतिया बरतिया भले नी गोठियाय, अभी तू दू हन त नी गोठियातिस कहा। शिव जी नी गोठियाइस न कन्हो जगह उतारिस नी। अउ आजकल कोनो मोटरसाइकिल में माता मन बइठ गे नी, त ओकर एक्सीलेटर के ठिकाना नी रहे। अउ बढ़ाव का कथे, "हट तो रे अजरहा, कहीं ठेंसा जबे।" हाँ, परिवार बइठा रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी डायरेक्ट कैलाश पर्वत ले गिस। कैलाश पर्वत में गिस अउ भजन कीर्तन में बइठ गे गा शंकर जी महाराज। अइसने माला धरे पार्वती, एती देखही ते भतका, एती देखही ते चटर्रा, अई, इहां घर न कुरिया कहींच नइ हे दई, अई नी। अउ हम बड़े घर के बेटी, राजघराना, आंखी ल मूंद के बइठ गे दादा। अभी आंखी मूंदे, संझा उघारही कहा, तो नी उघारे। एको कनी भजना नंदी नी होय। बइठ गे, बइठ गे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुर्गा मैया की जय। ये बात हे सुंदर। 10 बरस बीत गे त देवता मन मुड़ी ल धर के बइठ गे, "हे भगवान, हमन दार चाउर करके बर बिहाव करेन दादा, अब इहां लइका के पता न कहीं के पता।" त चलो, शंकर जी ल कबो। कथे, "नी जा, एक झन ल भेजे रहेन तेन लेसे हे वो। हमन ल भुर्री बार दिही।" तब कइसे? ब्रह्म ऋषि मन ल भेजे, सनक, सनकादि, सतनंदन, सनत कुमार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 10 साल हो गे, लोग लइका नी आय। अउ 10 साल बाद शिव जी जागे हे ना, तब पार्वती हा चरण सेवा करत रहे, पति अउ पत्नी कक्ष हे। ब्रह्म ऋषि मन पहुंचिन, करोड़ों वर्ष हो गे, तब ले 55 साल लइका के बरोबर खड़ाक खड़ाक पहुंचिन गा। शिव जी जेकर समाधि में बइठे तेकर नी रहा। शिव जी अउ पार्वती दाम्पत्य सूत्र में जुड़े हे, पति अउ पत्नी कक्ष में आराम करत हे। त बहू बेटी कक्ष में बिना पूछे चल देबे? अरे खांसबे, खखारबे, आवाज लगाबे तब जाबे। अरे साधु मन ल कहा हे दादा, खड़ाक खड़ाक पहुंच गे, पार्वती शरमा गे, साधु मन देखिन तहू मन शरमा के निकल गे। पार्वती शंकर जी बर घुसिया गे, "दुनिया ल बड़े तिही देवता बने हस, जे पाथे ते तोरेच करा आथे, हम शरम के मारे मरत हन, तोर का जे।" अइसे किहिस तब महात्मा, अरे मन महात्मा हे वो, इसने साधुता मांगी धरा। काकरो घर आथे त खांस खखार के नी आतिन, बेरा ल कुबेरा आथे, हम शरम के मारे मरत हन, तोर का जे। अइसने किहिस, शिव जी कथे, "कोन रे मोला गारी खवाथे?" दिगंबर, बागंबर घलोक नइ हे, खर्री ददा ओकर अंग में, हे नी? डमरू त्रिशूल धर के निकल गे, आंखी ललिया हे भोलेनाथ। तब डमरू जी के आंखी ललिया हे ददा। देवता मन कथे, "बस, ये भुर्री बारही तइसे लागत हे।" ब्रह्म ऋषि मन ला घुमरा दिन, "हर हर महादेव।" कथे, "आव, आव, संत मन।" देवता मन ला कहे लगे, "कइसे? किस ले आए? होश हवास नइ हे?" "काला होश हवास कथस महाराज, ये मार के मारे हमर होश गायब हो गे। किस ले आए हो बोलो?" "हाँ, हमन दार चाउर करके तोर बर बिहाव करेन ददा। अउ 10-10 साल हो गे, लइका के पता न कहीं पता।" शिव जी घुसिया गे, "शादी कर देने से पुत्र आ जाएगा क्या तुम्हारे कहने से?" त एक झन देवता रहा ते कथे, "तोरे लइका तारकासुर ल मारही कहि कहा हन गा।" शिव जी दिमाग गरम रहा हे, "अभी दे देव लइका, बोल, अभी देव का?" त पाछू में रहा ते देवता मन कथे, "त लइका बर तो 10 महीना लागथे का जी?" कहा। हे न, बने का बिचारा, लइका बर 10 महीना लागथे का? त एक झन देवता कथे, "त 10-10 साल ले मार खाथन त नी बनत, 10 महीना ले अउ मार खाबो, देन देन भइया, देवइया देथे तोर का जाय।" त आघू म रहा ते देवता कथे, "ले महाराज दे दे।" तब शिव जी अपन शरीर के शक्ति ल उरई खूंटा म गिरा दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अउ उरई खूंटा म गिरइस हे, तब का बन गे ददा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर राजकुमार पैदा हो गे लइका। शिव जी कथे, "जाओ, ये मेरा पुत्र है, शाम तक तारकासुर का वध करेगा।" देवता मन कथे, "ए नेरवा नी झरे ते मारही आप, हमन अमृत पियन तेल भका भक देथे।" शिव जी कथे, "तुमन ला विश्वास नी हो रे, जा रे, 16 साल के हो जा।" 16 साल के बाढ़ गे लइका ह गा, तब ले देवता मन ला विश्वास नी होथे। ए सोक सोकहा कन हे, हमन वहां अमृत पिए हन, तेल भका भक देथे। ये मारे सकही। शिव जी कथे, "तुमन ला विश्वास नी होय जी, जा रे, तोर छह ठन मुड़ी हो जाएगी।" एक, दो, थ्री, 50 डोमरी कहि गे। देवता मन करथे, तिहां ले फोकस निकलथे, मोरो निकलथे, फेर अंजोर में नी दिखत हे। छह ठन मुड़ी होगे, अउ छह ठन मुड़ी के बरोबर शरीर, देवता मन कथे, "अब पटक दिही तइसे लागथे भइया।" तेकर नाव का नाव रही महाराज? शिव जी कथे, "सट मतलब छह, आनन मतलब मुड़ी, ये लइका के नाव, एकर नाव।" शिव जी भाला दे दिस, देवता मन ला कथे, "अस्त्र शस्त्र प्रदान करो, शाम तक तारकासुर का वध करेगा मेरा पुत्र।" कोनो भाला, कोनो बरछी, कोनो तलवार, कोनो कटार, कोनो गदा, कोनो पद्म अर्पण करिन, देवता मन तिलक सार दिन, सेनापति बना दिन। हाँ, मजूर में बइठिस षडानन महाराज, अउ तारकासुर ल मारे बर देवलोक चले जात। बोल गुरुदेव भगवान की जय। ये सब बात हे सुंदर। तारकासुर अत्याचारी। त्रिलोक में मचा दिस हाहाकारी, पाप के घड़ा भर गे हे। षडानन महाराज से लड़ाई चले लग गे, उठाइस फाइबर मार दिस गा ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तारकासुर लड़िन ते मर गे, लड़िन ते राक्षस मन, हाँ, मरिन, अउ जेमन भागिन ते मन पताल लोक भाग, इंद्रासन मुक्त हो गे। गद्दी में बइठ गे कोन? इंद्र देवता। इंद्र कथे भोलेनाथ, आज तोर बेटा हमर दुख के हरण कर दिस महाराज। शिव जी कथे देखो भइया, कोनो ल कोनो दुख नइ दे, न कोनो ल कोनो सुख नइ दे। कर्म प्रधान विश्व रचि राखा, अउ जो जस करही तसु फल चाखा। कर्म ल बना के रखते हो तब देवता असन सुख पाथे, कर्म ल बिगाड़ डारे सजा पाए। नाचा देखे हो, अमृत ल पी के नाचा देखे हो नी, एकर सेती सजा हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सजा होगे कहाँ? हाँ, राक्षस गद्दी में बइठ के तपस्या करिस तेकर से। त कर्म बना के राखथे, ओकरे दुनिया में विजय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही बात ला बाबा तुलसी रामायण में लिख दे, परहित सरिसा धर्म नहीं भाई, अउ पर पीड़ा सम नहीं अधमाई। ये त पर के हित करबे तेकर बरोबर पुण्य नहीं हे, अउ पर के अनहित करबे तेकर बरोबर पाप नहीं हे। त काकरो बिगाड़ ला सोचबे मत करते। हाँ, ते काकरो बिगाड़ नइ करबे नहीं त तोर बिगाड़ने वाला नहीं हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ते काकरो बर भिड़े हा बिगाड़ करे बर, त तोरो बिगाड़ करे बर अउ हावे, भोरहा मत रह। कइसे? ये दुनिया में कतको जियत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हम काकरो बर खराब सोचबेच नइ करबो, त हमर बर खराब थोरे सोचही दुनिया। भगवान रक्षा करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तारकासुर मर गे, गद्दी में बइठ गे, लेकिन कइसे? मने मन में शिव जी के आराधना करे। कोन ह? तारकासुर। जे ब्रह्मा के आराधना करके वरदान पाए, त शिव जी घलो भगत रिहिसे। अब मरिस ना, तब शिव जी कहे लगे, बेटा, वो मोरो भगत रिहिसे, अब कइसे करबे, अत्याचारी मार पारे हे, तब पाप तो लगेच हे का? त शिव जी के आराधना करिस कोन? कार्तिक महाराज। शिवलिंग बनाए हे, आज भी वो शिवलिंग हावे। कार्तिक महाराज तारकासुर ल मार के आइस नी, त कहाँ शिवलिंग बनाए हे? बंगाल के खाड़ी में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज भी शिवलिंग में दर्शन करे जाबे, हाँ, त 6 घंटा समुद्र अभिषेक करथे अउ 6 घंटा मइनसे मन पूजा करथे। काबू कम्बई कथे ओला, वो जगह में हमन गे रहे दर्शन करे बर सावन में, त 6 घंटा समुद्र ओला अभिषेक करथे। हाँ, इहाँ ले वहाँ गए, खरौद असन रही पानी, हे नी? अउ जब अभिषेक करना होही त सनसन सनसन समुद्र बढ़ही, अउ बढ़ के वो मंदिर ल पूरा बोर देथे। यूट्यूब में सर्च करके देखो, काबी कम्बई, ओला कार्तिक महाराज बनाए हे वो शिवलिंग। वो शिवलिंग ला हमन धोए हन मंदिर में, 3 बजे रात के अभिषेक करके वापस होए रहा, अउ ओतकी जुवार हमन पहुंचेन, त ओला धोएन पाइप में, पूरा वो तो, पूरा तोपा जा रथे माटी में, वहाँ माटी झलोक लाने रहे। स्नान पूरा करवाएन। अब के बजे आही महाराज? अउ समुद्र अभिषेक करे बर 10 बजे आही किहिस। अउ सही में नहा खोर के 10 बजे पहुंचेन, ते पुलिस लग गे रहय वहाँ, कोई अंदर नहीं जाना हे। वो पानी आथे अउ पूरा मंदिर ल बोर देथे। आज भी प्रमाण, 6 घंटा समुद्र अभिषेक करथे अउ 6 घंटा मइनसे मन पूजा करथे। 6 घंटा वो समुद्र में बुड़े रथे वो शिवलिंग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, भगवान के कृपा होई तो जगह में गे रहे, दर्शन करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 6 घंटा पूजा कर ले, 6 घंटा के बाद फेर वो मन हे। हाँ, समुद्र देवता मन पूजा करथे सब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये भाव से कथा ला आप मन के बीच में राखे। शिव अउ विवाह के प्रसंग, शिव जी के विवाह के प्रसंग काबर, दुनिया कल्याण करे बर शिव जी अउ बिहाव करे। अउ ओकर बेटा होइस ते कर्मकांडी हो गे, एकरे सेती ओकर नाम। हेलो, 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 हेलो। आइए सुनते हैं लाइव कमता प्रसाद जी की कथा। तैयारी करे लगे ओतकी जुवार, सब देवता मन अपन अपन वाहन में बराती जाए बर उमन पहुंच गे, हे नी? बोल दुर्गा मैया की जय। देवता मन आके देखिन त शिव जी के रूप ला देख के ओमन ला बड़ा विचित्र लागत हे रे, हमन अतका सुंदर संभर के आहन बरात जाबो कहिके, अउ दूल्हा ल देखथन ते जकहा बूता सही, राख ला चुपरे हे, हे नी, भभूति रमे हे, गला म सांप, दूध के चंदा, त्रिपुंड चंदन, जटा मुकुट, अहि मउर सवारा, अउ मुड़ी के माला पहिरे हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विकराल स्वरूप ला देख के सब देवता मन मुड़ी ल धर के बइठ गे। अब बरात जाए बर आत हन यार, दूल्हा ल देखबे जकहा सही दिखथे। ओतकी जुवार विष्णु जी आगे, का होगे? अउ देख न महाराज, जेकर बरात जाबो कथन ते वह जकहा बूता सही। विष्णु जी कथे, तुमन बने पहिरे हो ना? हाँ। अलग रहा तुमन। वो छोड़ो, जगह भूता हे ते किहिस गा। एला सुन डारिस शंकर जी, हव भइया, हमन जगह भूत अन, तुही मन भेरी भेरी ब्यूटीफुल दिखत हव। हमर लाइक ला हम बलाबो की। तो भृंगी रहा तेल टेरे लग गे दगा। अजी भृंगी, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। टेरे लग गे भृंगी, अतका बड़ तुतरू असन रथे ओकर, है नी? हाँ, उही ला, ये अइसने, अइसने बजइस नी, जतका भूत परेत रहा, ते मन ला नेवता मिल गे। भूत परेत मन कर, चलो रे, शंकर जी का आज्ञा हे दादा, बरात जाना हे ओकर। हाँ। दुर्गा मैया की जय। भूत परेत मन ला नेवता मिल गे। काकरो मुंह हे ते काकरो मुंहच नइ हे, काकरो हाथ हे ते काकरो हाथेच हाथ, काकरो गोड़ हे ते काकरो गोड़ेच नइ हे, कोनो रेगरू टेटकू ते कोनो मोट डांट, काकरो मुंह आगू डहर ते काकरो मुंह पाछू डहर। वो एक्सीडेंट में मुरकेटा रिहिस होही। कई पर के भूत परेत, अरे चलो रे, शंकर जी के बरात जाना। मइनसे मुड़ी के तबला काठा बनाए हवन, मइनसे हाड़ा के बाजा, मइनसे मुड़ी के तबला काठा, टड़नंग टिड़िनिंग, अलग-अलग स्वर। माड़ी कटोरी के मंजीरा, ठर्रस ठर्र ठेस, अउ हाथ के हाड़ा, अउ माड़ी के हाड़ा चिकारा, हथौरी, अउ कोहनी जात ले लंबा हाड़ा, माड़ी, अउ घुटवा जात ले लंबा हाड़ा, एकर चिकारा बनाए। चे को रे को, कई कोला रे तगा। बोल की जय। जतका भूत परेत मन आइन हे, ओला देखिन तब तो देवता मन कथे, यहू मन बरात जाही जी। अरे उहाँ बरात जाबो त बेइज्जती होही भइया, मन ल लेगबो ते। तब नारद ल कहे लगे, "ए नारद," कथे, "काय महाराज?" "जा शिव जी ल कबे भले मन ल नेवता रहे, लेकिन मन ल बरात नइ लेगन कहत हे कबे जा।" तब तो नारद चले लगे शंकर जी करा। हरि बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर, जइसे बराती पहुंचे लगे, हाँ, नारद जी, हाँ, जा कहे लगे भोलेनाथ ल कथे, "भोलेनाथ, आव, आव नारद, आव। का बात हे? तन संदेश भेजे विष्णु जी।" "कइसे?" "भले मन ल नेवता रहे महाराज भूत परेत ला, लेकिन ये मन ल बरात नइ लेगना हे कहत।" तब तो देवता मन के बात ल सुन के भूत परेत मन क्रोध हो गे, "अरे, हमन ल नइ लेगे बरात, काबर नेवते हे यार? अपन मसान गड्ढा म सुते रहतेन," कहा। शिव जी कथे, "मैं थोरे बोलत हों रे, चुप रहो तुमन।" "का बात हे नारद?" "ए मन ल बरात नइ लेगन कहत हे महाराज।" "काबर?" "उहाँ बरात जाही, बड़े घर के बेटी हे, उहाँ बेइज्जती हो जाही," कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त ए मन बरात जाही त उहाँ बेइज्जती हो जाही, अउ नइ लेगबो त इकर बेइज्जती हो जाही। तेकर ले एक काम करो, दोनों की इज्जत बाँच जाए, ये बिहाव कैंसिल कराओ की। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बिहाव कैंसिल कर दो। ए मन बरात जाही त वो लड़की वाली घर के इज्जत जाही, बेइज्जती हो जाही। अब ए मन ला मैं नेवता रहे हूँ, तुमन मया के हो त इसने यहू मया के। अब ए मन ला नइ लेगबो त इकर बेइज्जती होही। तेकर ले सबो की इज्जत बाँच जाए दादा, ये बिहाव कैंसिल कराओ। देवता मन मुड़ी धर के बइठ गे, "हे भगवान, ये शादी नइ होही त माईलोगन नइ आय, माईलोगन नइ आय त लइका नइ आय, अउ लइका नइ आय त मरे नइ, अउ नइ मरही त हमन ल दुचरही। तेकर ले लेगबो कहा यार की।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? "ले महाराज, लेगे बर लेगबो, लेकिन हमन अघवा के जाबो की।" त शंकर जी कथे, "त खड़ते तो हो, एके संग बरात जाबो कहि कहत हो। ले अच्छा हे, तुमन अघवा के जाव, उहाँ बालू साय खात रहू। अउ ते हा, मैं एकरे मन सन हूँ।" त दूल्हा जेकर सन ही तेला त बराती कबे का? हाँ। गोठियाव झन न भइया, ए। गोठियाना हे, बाहर जाव, मत हल्ला मत करो ना। आगू में बइठे हो, गोठियाहू त कइसे बनही? कोई चर्चा होही त बाद में कर लू, है नी? आगू में बइठे ते मन बने बइठे कर। हाँ, वो सट ले आथे, आगू बिगड़ गे तो पाछू का ठिकाना, है नी? त पाछू के ध्यान लगा के सुनथे, आगू के मन हमन तीर में हन के को मन गड़बड़ कर देथे। हाँ, गड़बड़ मत करो, शांति बना के बइठो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। तागा, ताली बजाहू का वो? कई झन तो ध्यान मग्न हे। कइसे? है नी? ध्यान मग्न मत रहा भाई। एक जगह उसने कथा में गे रहन का, अउ कथा में गे रहन ता, 3 दिन कथा होइस त तीनों दिन डोकरी रोए। आगू में बइठे रहय रोए। मैं तीसरा दिन बोलेंव, "दाई, ते बड़ा भक्ति ना, 2 दिन ले कथा चलिस ते में रोए, आजो रो दे। हाँ, ते कथा में एकदम भीन गे हा। अच्छा भक्ति ना ते हे।" तो डोकरी का कथे, "महाराज, कइसे? मैं तोर कथा वथा सुन के नइ रोवत हों, त कइसे? हमर घर एक ठन बोकरा रिहिस, अब ते अइसे अइसे करथस, ते हमर बोकरा के दाढ़ी के सुरता आथे कि हाथ तोर दुखही के हम।" कई प्रकार के श्रोता हे, है नी? अब वो मोर दाढ़ी के देखे ला रिहिस दुखही, है नी? हाँ, तोर जनम अकारथ जाए, भगवान के कथा ल सुनते त दाढ़ी देख के रोबे, है नी? ये बात हे दादा, त आए हो ना त मन ला दूसरा डहर मत भटकारो भाई, ये मन ह बड़ा विचित्र हे। त ए भगवान की जय, ये सब बात हे सुंदर। बराती तैयारी करे लगे, भूत परेत मन ल कथे, अब मैं इंकरे मन सनाहूं ददा। त बरतिया उही चलत कबे का, जे दूल्हा रही तेला, ते अघवा के बराती कतको चल दे, कुकुर नी पूछे। हाँ, बराती जाही नी, तब चलो रे, नाश्ता देबोन कहे। अउ जा रे, के जानो जी, तुंहर बरतिया ल गनो। वाह, अभी दूल्हा गाड़ी नी आय। हाँ, लेगो रे, नाश्ता ला, डबल मांगथे कहे। वो मुर्रा ल तक नी दे ददा तोला, दूल्हा ही तभे मिलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवता मन, हमन अघवा के जाबो किहिन त खड़ते तो हो, अब बाजा तैयारी करे लग गे गा, बरात जाय बर। तब भूत परेत मन घलो घुसिया गे रे, अच्छा बजाव रे, इंकर बाजा दब जाय। अब देवता मन मृदंग बाजा वाला हे, संगीत शास्त्र, धी तीन ना, ना, धी तीन ना कहा। अब भूत मन डटिन ददा, इंकर तो हाड़ा बाजा हे। तब ये मन अलग बजाथे देवता मन, धी तीन ना, ना, धी तीन ना, इंकर हा भोला के बराती हो, टड़रंग, टिड़निंग, ठर्रस, ठर्रस, चेंगो, रेंगो। कहिके रे, रे का, कहाँ के इंकर बाजा चलथे? धी तीन ना, ना, धी नी चलने वाला हे। वो तो अउ ठेसे तीन चार घांव। भोला के बराती हो, टड़नंग, टिड़निंग, ठर्रस, ठर्रस, चेंगो, रेंगो। कहिके पेली, कहाँ कुमार देवता मन के बाजा? देवता मन मुड़ी ल धर के बइठ गे। हमन नी सकन ददा तुंहर सन। हाँ, अभी कइसे? हमला बरात नी लेगन कहा, तुंहर जाके बाजा म हारथे। हमर बाजा बाजही, शंकर जी के बराती। कथे, ले रे भइया, तुही मन बजहू। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बराती निकले लग गे, सब देवता मन अपन अपन वाहन में जात हे। इंद्र देवता एरावत हाथी में बइठ के बरात जाय बर। चंद्रदेव हिरन ऊपर, कइसे? अग्निदेव, वरुण देव, पवन देव सब बइठे हे ददा, अपन अपन वाहन में बराती चले लग गे ददा। चले तो भोलेनाथ भगवान की जय। जइसे बराती पहुंचिस, गांव म स्वागत करे लग गे, वो तो दूल्हा ल देखे नी रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती शंकर जी ल नी देखे हे, न शंकर जी हा पार्वती ल नी देखे। जेकर संग धरा दे पहिली सियान मन, ओकरे संग जीवन बिताय। हाँ, वो दुल्ही नी देखे रहा दूल्हा ल। ये मेछा रहे धुन बनवाय दे। चार प्रकार के मेछा होथे, एक ठन अइसे झिपारी छाप, अइसे। पहिली टोकरा म राखे उसने मेछा, ओरमे वाला, अउ थलकुलिया म चाहा पिए गा, त पहिली भोग ल मेछा लगाय, अउ ओरमे तनी बूढ़ी थी चाहा में, अउ आधा बांच जाथे घर वाली ल दे, ये दो, पी कथे टार, तो लरबटाई पीबो तमाशा करत हस। एक ठन कोकलेन मेछा ऊपर धार जाथे, एक ठन टाइगर मेछा अइसे, हाँ, वो घड़ी कांटा सही, 10:30 हो गे, कइसे करबे भाई? वो टाइम बताथे वो। एक ठन नागपुर से कानपुर तक जुड़े रथे पूरा। यहाँ तिहा ले वहाँ कान तक यही कनपट। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त शिव जी पार्वती नी देखे हे, न पार्वती शिव जी नी देखे। देखव, हे नी? पहिली दुल्ही दूल्हा देखी, देखा नी हो रहा। हाँ, अब तो बड़ विचित्र हे। जा रे, वहाँ गोदना म छोकरी देख के आए, तेरे पसंद से हो जाएंगे, हम लोग जाएंगे। अउ टूरा टूरा जाथे, अउ टूरा टूरा जाबे, तोरे लाइक पहिर के निकलही छोकरी, कोट, जींस वींस सब, लीजिए चाय, कथे, जोरदार है, मरबे अजरहा, वो काम बुता ल नी सके हो। कइसे? हमन किसान आदमी हन, अउ धान अउ पदौरी नी चिन्ही, का मतलब गा ओला बहू बनाय से? हे नी, हर चीज ला परखथे सियान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त पार्वती दूल्हा ला देखे नी रहे कोई, पहुंचिन जइसे इंद्र देवता पहिली आइस गा, अउ इंद्र आइस पहिली नी, तब इंद्र ला देखिन कथे, बस इच होही बहिनी दूल्हा, जाके पांव परे लगे, प्रणाम महाराज, कथे खुशी रह, तिही दूल्हा बाबा, नी हों दाई त कोन आ, मैं दूल्हा के नौकर हंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एमन मार खात हे, अउ मार खात तेकर सेती शंकर जी बिहाव करत हे का? तारकासुर ला मारही कहिके। हाँ, तब, हाँ, इंद्र देवता का, उदारी राजा नी रहिस वो, वो तो तारकासुर गद्दी में बइठे, कहाँ के राजा? ये तो हे नी, निष्कासित हो गे हे गद्दी ले। त का कहाथे? बरतिया मन पूछिन, तिही दूल्हा बाबा? कथे, नी हों दाई, त कोन आ? मैं दूल्हा के नौकर हंव। हाँ, अई दूल्हा के नौकर अतक सुंदर दाई, त दूल्हा कतक सुंदर। बीच विष्णु जी रहा, ओला पांव